चल, उतरो आप, उतरो। अरे हॉर्न बजा दे, मेरी माँ आ जाएगी। अरे सुणै सै के? आ जा ना, बहू नै तार ले अर आरता कर दे। आए जी, आए। हाँ। अरे बहू नै तार ले अर आरती की थाली कोनी ल्याई। यो किस तरह जाण ख्याली खेत में जाण लाग रही सै? आरता और मैं, मैं तो न्यू चाहूँ कि इसनै ओड़ै छोड़ आंदे। इसकै एक हाथ की जबान लाग रही है, इसकै पैर कोनी, कट रहे हैं। सही कहूँ सूं, इसे खानाबदोश है इसे। मैं ना करूँ इसका आरता, अर ना मैं इसनै तार के ल्याऊँ। आप उतर के आओगे, इसनै घर चाहिएगा तो, ना मन्नै इसी बहू की जरूरत कोनी। पड़ ले नीचे, अक पत्थर की होगी तू, अर तू आगे कर रहा, गाड़ी नै राह बंद कर रहा। अरे किड्डा बोलण लाग रहे सो? ठीक सै। तू तो समझदार सै। जिसे इसके लक्षण सै, इसा ए बर्ताव करूंगी। लक्षण के, नई बहू घर में आई सै। या नई बहू सै के? और के? जो सी आण तै नाटगी। तो इसका के कसूर सै? इसके बाप की बेइज्जती हो तो के करेगी बेचारी? ओ बाबू, तू चुप रह। अरे माँ, नाट्या था मैं उड़ै। अक माँ, मैं कोनी लेके जानता इसनै। जब तन्नै बोला। मेरा तो जिब ए पाटै, फेर हो या, ये इसका चोट क्या हुआ आपका? माँ, देवर जी, चुप हो जाओ, क्यों गाम नै तमाशा दिखाण लाग रहे हो? या दूर तई तमाशा दिखाण आई, उसका के? कोई बात ना, इब तो इसका पग फेर करवाओ भीतर। देख ले भीतर ना हो रहा पग फेर। मैं आरता थाली लेके आऊँ। मैं इसा करवाऊंगी इतना आरता, तेरा भी गेला हो जाएगा। आगे न देख ले ने। तो के करण लाग रही सै? आगे न ले। अरे ये तार के माला नै खूंटी कै टांग दे, कोई जरूरत कोनी भीतर धरण की। वे गाम देख तड़कै के कहेंगे? गाम की या तक करी हमने। गाम की या क्या करी सै? बेइज्जती होई मेरे धणी की, होई मेरे छोरे की होई। मैं नाटी थी इसे कंगाल घर में ना ब्याह है। बेइज्जती नै के हो गया? किम्मी कोई छोटी मोटी तो ठीक लिया कने। कोई मुंह दिखाई आली आओगी, उसनै मैं कह दूं, म्हारै कोनी घालणी मुंह दिखाई, ना म्हारा रिवाज। तन्नै के सोची, यो सब करके तू बच जाएगी? जितनी बेइज्जती म्हारी करी है ना, एक एक बेइज्जती का अलग अलग तरीके का हिसाब होगा। के बेइज्जती होगी थारी? के बेइज्जती होगी, बात तो बता। गिणवाण बैठूं तन्नै, सफाई दूं तेरे तै, हैं? तन्नै के बेरा कोनी? बरात भूखी आई, मेरी माँ की बेइज्जती उतरते ए तन्नै करी, बड़दणी गाड़ी में तू बैठ ली, हैं? तेरे बाबू के आंख्यां में न्यारा आंसू दे, क्यों भाई? मन्नै थारी माँ की के बेइज्जती कर दी, बल्कि बेइज्जती तो उनने मेरी करी है। गाड़ी में तो तारण जोगे भी ना होए के वे। जुबान मत लड़ावै, के बात है? तेरे पे कोनी उतरा था, बहाना दे रखे भगवान ने, अक तन्नै ठहिया बुला तारे। तो फिर थारा आणा भी जरूरी ना था, जब नुए रीति रिवाज हो जाए तो। थारे बिना ही फेरे लेके आ जाती मैं भी थारे घर में। शौक तै गया था, मखा ब्याह है मेरा, खुशी थी मेरे, लेकिन उड़ै जाए पाछे सारी खुशियां पे पाणी फेरा तन्नै अर तेरे परिवार ने। आगी समझ में? छोड़ूं कोन्या रे। कोई बाप अपनी बेटी खातर घाट ना करता, जितना उसका बस चाले ना, जितना उसका ब्योंत हो। इतना ही बस चाला थारा? इतना ही चाल्या के? हैं? चार माणसां तम टूक खुआण जोगे भी कोन्या हुए। थामने उड़ै कौन से हाथी घोड़े नचा दिए, वो बता दो। मैं तो रथ कर दूं है, जिसमें दो दो घोड़े जुड़ा करें, पर तू सै के उसमें बैठण जोगी, मन्नै न्यू बता दे। अगर मैं रथ में बैठण जोगी ना हूँ ना, तो थाम अर थारे दोस्त भी स्टैंडर्ड का खाणा खाण जोगे ना हो। इसा ना हो म्हारा हाथ उठ जा, इस चोंच नै बंद कर ले। या एक कसर बाकी रह रही है, या भी कर दो पूरी। ले, और करूं। ले। हरामखोर के समझ में ना आंती। मन्नै बेरा पट जाए ना पहले, तम इसे लेके होगे, मैं मूल ब्याह नहीं कराऊं है। और कसर ही भी ना छोड़ूं। तन्नै इसी कर दूंगा, ना तू ब्याही रह अर ना कुंवारी रह। छाती में लिकड़ रही बात म्हारै भी। आगी समझ में? रो ले इब अपणे कर्मां नै। अरे इतने इस घर में रहेगी ना, इतना रोवाएगी। क्यां तै सुन्नी होई बैठी है? आपने के बेरा कोनी, घर के के हालात चल रहे? बेरा तो सारा है, लेकिन अपना जोर भी के चल रहा, नू बता दे तू। जोर तो बहुत कुछ चाले है, जे इंसान चाहवे तो। प्रिया का फोन आया था। अर बेरा नहीं क्यूकर बात करे थी मन सा तार के। मन्नै नू लागे है वा खुश कोनी उस घर में। कड़े तै खुश रहो थी, देख के लिए थे उनके लक्षण उरै, जब विदा करण लाग रहे थे। मैं नू कहूँ हूँ, थम एक बार जाकर जीजी तै मिल आओ ना। पागल हो रही के तू? अरे काल तो कितनी लड़ाई करके गए उरै, अर जब आज चल्या भी गया ना, तो जांदे और नया बखेड़ा खड़ा हो जाएगा उड़ै। किम्मे कोनी होंदा। क्या एक भाई अपणी भाण तै मिलण कोनी जा सकदा? अगले तो कोनी समझैं इस बात नै। तो ना समझण दो, तम बाहर तै देख के जीजी नै आ जियो, नू देख आइयो बस, बात ठीक है ना, कोई दिक्कत तो कोनी। मेरा जी घबरावै है, मैं कहीं उसके ऊपर हाथ ना ठा रहे हो। स्याणी, किसी बात करण लाग रही तू? इतनी हिम्मत थोड़ी हो उसकै किसे की जो उसके ऊपर हाथ उठा देगा। हिम्मत तो उनकी अड़ै ही देख ली थी, जद म्हारे मुंह पे इतनी बेइज्जती कर गए। अर नू भी शर्म कोनी करी कि कितने मेहमान जुड़ रहे। माना गरीब है, लेकिन इज्जत तो म्हारै भी होगी ना। जबान तै कहणा अर हाथ उठाण में फर्क होया करै। अर रही बात संस्कारां की अर इज्जत की, वे तो हमने आड़ै ही देख लिए थे उनके। तम फेर भी मेरी बात ना समझो, एक बार जाण में के दिक्कत है? चले जाओ ना। मैंने को जाण में दिक्कत कोनी, लेकिन जै उड़ै चला गया ना, दिक्कत तो फेर हो जाएगी। मैं तो नू ही चाहूँ हूँ, जीजी खुश रहवै बस, किसी चीज की दिक्कत कोनी आवै उसकै। एक तो नणंद है अर वा ही दुखी रहेगी, तो जी दुखी पावैगा। खुश तो वा कोनी रह सकै, उस घर में तो कद्दे भी कोनी रह सकै। तो बाबू नै समझा के देख लो ना, एक बार जाके उनकी गेल बात कर लेंगे, बड़े बुड्ढा नै बिठा के। जिस टाइम पर रिश्ता है ना, उसे टाइम पर वे आदमी देख लिए थे। अर जब का मैं नू कहण लाग रहा था, बाबू सही कोनी करण लाग रहा, बाबू सही कोनी करण लाग रहा, पर बाबू नै आपकी बात मानी है कोनी एक भी, सारी आपकी चलाई। इब देख, ठाणे पड़ रहे हैं ना दुख। हमने तो के दुख ठाणे पड़ रहे हैं, दुख तो वा छोरी भुगतेगी उस घर में। अरे तो तन्नै नू बेरा के जिसकी बेटी दुखी ना, उसका परिवार भी दुखी हो है, अर सारा कुणबा काल का रोण लाग रहा है। छोड़ दो खैर इस बात नै। थम नू बताओ, वो टेंट वाले के पीसे दे आए थे के? टेंट आले के दे दिए थे किमे तो, और थोड़े घणे और बच रहे हैं, वे दे देंगे, 2-4 दिन का नाम ले रखा है। मेरी मशीन ठीक करवा लाइयो, मैं भी सिलाई पर सूट सिल दिया करूंगी अब। इब तो नू है, ब्याह का काम निमट गया, पहले तो ब्याह के काम में उलझ रही थी मैं। पहले इसतै तो सुलझ ले सुथरी ढाल तै, पाछै कर लिए मशीन आला काम। हाथ में दो पीसे होवेगे तो आगे भी देखा जागा, और जब पीसे ही नहीं होणगे फेर किस तै के कह देंगे? रुक जा, पहले मेरा दिमाग ठिकाणे सर आ जाण दे, और 4-5 दिन लिकड़ जा, फिर मैं प्रिया नै लेणे जाऊंगा। कर लियो जिस तरह थारा जी करे। क्यां की बदबू ठा रखी है? ए, के सोच में डूब रही है? बंद कर इसने। तने सारा हलवा बाळ दिया। वो बेबे, वो आंच तेज थी, मेरा ध्यान ना था। अच्छा, या के चूल्हे की आंच थी? गैस मंदा भी कर सके थी, और तेरा ध्यान कड़ै जा रहा था? ना कुछ ना, बस मैं दोबारा बना दूँ। ये तू तू मैं मैं दोबारा बना दूंगी ना, माँ के आगै करिए। या तेरी पहली रसोई थी, जै तन्नै बनाणा कोनी आवै था तो मेरा मुंह फूंक देती, मैं बना देंदी। माँ तै कुछ मत कहियो। ए, मैं ना कहूँ। दोबारा बना दूंगी ढंग तै। मान जाओ ना माँ, गुस्सा हो जाएगी खामखा। अरे तो वो मन्नै सुनावैगी, मैं क्यों सुनूं तेरे बाबत? बूझ ले इसतै, बदबू नहीं आ रही, सारा घर ठा रखा। मैं भी ना करूँ, के बड़ा के हलवा बाळ दिया इसने। मन्नै नू बता, तेरे ती कही किसने थी बिना पूछे रसोई में बड़न की? सौ सूंड शास्त्र करके रसोई में बाड़ा इतने। माँ, मन्नै ना बेरा था। मन्नै तो बेरा था अक या कुछ ना कुछ कसूंड करेगी। अकल वाली, कितना तो डट जा। माँ, मन्नै तो ज्ञान भी ना था। वो सुनीता जी ने कही थी कि पहली रसोई है भाभी, कुछ मीठा बना ले, ज्यां तै हलवा बनाऊं थी मैं। मीठा बनाने की कही थी, आग लगाने की नहीं। हाँ, सारा फूक दिया तने, वो कड़वा बना दिया होगा। या ब्याही थी इसे, इसने नू बेरा सै अक घर में मीठा कद बण्या करे और कद रोटी बण्या करे है। माँ। मेरी छोरी तेरे वर्गी कोनी। माँ, मैं नू ना कह रही, वो आंच तेज थी, ज्यां तै बळ गया वो। मैं दोबारा बना दूंगी, सही बना दूंगी एकदम। मोटे लकड़ ला रखे थे। माँ, आंच तेज थी। टूटा पीछे चीज जुड़ा करेगी, दोबारा बना दूंगी। और मैं नू कहन लग रही, बता देंदी म्हारे तै, बेरा ना किस सोच में डूब रही थी, किन यारां के ख्याल में खू रही थी तू। भाभी, कोई बात ना, होगी गलती। के कहण लाग रहे हो आप? ठीक कहूँ हूँ, गलत के कह दिया मन्नै? ए, इसकी बेरा कोनी अकल कड़ै जा रही है। या तो किमे न किमे सोच के आई है उरै, अक म्हारे घर का नाश करेगी। माँ, कौन सा जन्म का बदला ले है तू? माँ, बताओ, मेरा घर ये बात आराम तै भी तो समझा सकै है। बस कर इबे, होगी गलती इस पे। हलवा ए तो पड़ा है, दोबारा बण जाएगा घी। माचिस दे दे इसनै, और सिलेंडर की काढ दे नलकी, आग लगा दे ढूंढ में। अरे तू कितनी गलती करेगी? अर गेल गेल अपना इसका है रसोई के। ढक ले परां नै, ना बणा दूंगी पहली रसोई तेरी, तन्नै भूंद दूंगी। क्या कर मेरे लिए है? जब तन्नै न्यू कही थी इसनै हलवा बणा ले, तो धोरै भी खड़ी हो सकै थी तू। तो माँ, मेरे तो भाभी नै नू ना कही अक मन्नै हलवा बणाणा ना आता, नहीं तो मैं धोरै खड़ी हो जाती। रहण दे, सिर पै ना चढ़ा उसनै। क्यों धोरै खड़ी हो जाती? तन्नै बेरा नहीं तेरी भाभी के कारनामे करकै आ रही है। बस भाभी, और आग मत लगावै। आग कोनी लगा रही, उड़ै बेइज्जती हुई है। थोड़े माणस कोन्या, अर बाप की तो पगड़ी धरवा ली, अर तू ओढ़ ले है उसकी। देख ले माँ, के कहण लाग रही, तेरा मुंह ही मुंह। इसनै भेज दो इसके सासरै। मैं भी इस घर में ब्याही आई थी, मेरे तै तो थमनै ना बताई हलवा बणा ले। इतना ज्ञान तो सबकी माँ दे दे है, संस्कार इसमें कोनी के? ते तेरे ती माँ नै बता दी थी ना, अर मन्नै बता दी तो के जुल्म हो गया? अर गलती हो जाया करै, बाळक है, कोई बड़ थोड़ी ना है या। ले माँ, वो बाळक सै। वो बटेऊ विदेश जा रहा है, ना बणा दूं तन्नै पंचायतण, अपणा काम कर ले। हाँ, चली जाऊंगी माँ, मैं एकली रह लूंगी, इतनी बोझ हो रही हूँ तो। पहले तो राख ली चौड़ी होके ना, रह जा। कसूर नै कसूर ना समझो तम। तो क्या कसूर कर दिया माँ? आए बेबे। हलवा मैं बणा दूंगी, दोबारा बणा दूंगी। अरे इतना तो जलै भी ना, जितना कलेश थारी है। रहण दिया कर भाभी, तू कम बोल लिया कर। मैं हलवा की बात पे ना कह रही, ठीक सै? तो फिर? ना बेबे, तू भी कलेश करवाण लाग गई इस घर में। बाहर जाके लड़ ले, कोई जरूरत कोनी। लड़ ले। भिड़ा दूंगी कान का, जे रसोई में बड़गी तो। काल की आई ओड़ी उसकी ओढ़ लेण लाग रही है। ए, तू भी कर ले काम, जा। नहा के फेर बणिए रसोई में बड़ के। मन्नै के जरूरत सै, चाहे आग लागो इसमें। इब थारै नई बहू आगी, उसे की सुणो। भाई रे, के खोट कर दिया रे मन्नै तेरा? अरे तेरे टेम पर काम आया होऊंगा तो फिर। अच्छा, मतलब तेरा यो है कि मैं अगला आगे जाए कह दूं, माणस की किमे जबान भी होंदी होगी। हाँ, मैं सारी समझूं हूँ, मगर मन्नै बुढ़ड़ा तै एक बात सुणी थी कि बळद कांध का अर माणस जबान का। जिस माणस कै जबान नहीं होंदी ना, वो माणस कोनी होया करता। के बणेगा? कुछ ना बणे। भाई देख, न्यू ना कर रे मेरे गेल्यां, ना मार रे मन्नै जान तै। गरीब आदमी हूँ, जबान का धणी हूँ। हेलो, हेलो। क्यों रोवै है? कौण सा वो? सैनी, मैं भगवान तै भी कोनी डरूं, मगर इन देणियां तै डरूं हूँ। जबान करा राखी है, कदे मेरी बेइज्जती करवा दे। मन्नै अगला दिन का राह बता रख्या है। सै कुण है? मन्नै तो बता दे, मैं जाऊं उसके धोरै, मैं कहूंगी, रो मत नै। स्याणा, रोणे तै काम ना चालै, हिम्मत कर, मैं तेरी साथ सूं ना। हैं? बेरा है मन्नै, अक तू मेरे साथ है अर तेरा सहारा है। नहीं, इन बराबरियां नै तो धोखा देण में कसर ए कोनी छोड़ी। फिर के करूं सैनी? कोई बात नहीं। मेरा बेटा भी है, उस कानी भी देखूं के उसनै बोझ तले दाब दूंगा ना, तो मेरा बेटा मारा जाएगा। ना, छोरा आगै मत बताइए, उसके आगै बताणा ठीक कोनी। चढ़ता खून सै, अर चढ़ता खून में बाळक तै के बेरा के नुकसान हो जाया करै। हाँ सैनी, तू ठीक कहै। फिर एक बात बताऊं तन्नै? हाँ। मैं जब भी सोचूं हूँ ना, तो भीतरला पाट के आवै है कि किसे धोरै जाऊंगा, किसे नै कहूंगा, तो कौन सुणेगा मेरी? लोग न्यू कहेंगे, "अक सुसरा टोटे में रोवै है, बेटी ब्याही थी, खर्चा हो रहा है। रोया तै टोटा दूर नहीं होवेगा स्याणा, हिम्मत राख्या तै है ना टोटा दूर होवेगा। मुंडासा मारूंगी तेरी गैल लाग के ना, our new मना रहिए, अक ले तू कमजोर हो गया ना। अर चाल, किसके रपिये मांगे है, हैं? रे रपिये भी उसके मांगू हूँ, जो जान तै भी प्यारा था, कालजे का टूक था। वो ए धोखा दिया करे, वो ए दिया करे, मैं समझ गई तेरी बात। सारे खून के आंसू रुवा दिया उस माणस ने मेरे। ना, मत रो। हाँ भाई, रपिये पहुंचा तो दिए थे, पर कल ही दिए थे भाई। तेरे याद कोनी रही होगी, दाऊं चेक कर ले। तै यार घणा बिजी रही जा सै। तेरे 50 जणे आओ, 50 जा सै। अब्बू। हाँ, हाँ, ठीक सै, तू चेक कर, मैं फिर फोन करूंगा तेरे पा। ये गाड़ी की सर्विस करानी है। अरे गाड़ी की सर्विस तो पाछे कराइए, तै न्यू बता, तेरे ते कल 25,000 रुपये दिए थे, वो उसने देके क्यों कोनी आया? उसने? अरे भले माणस, होटल में कितना खर्चा हुआ है, उड़े बरते गए। मेरे यार दोस्त आ रहे थे, उनकी बेइज्जती होगी होती, हम तो जांच बचाई है, 25,000 दोहरे तो लाग गए मेरे ते। हाँ, जरूरी सै उन्होंने गिटाणा। क्यों रोला कर रहा है? हैं? के पीसा का आग लगाया? रुपये दे के आने थे जगदीश के। किते ढंग से बरते होंगे, जगदीश ने फेर दे दिए पाछा, किते बिदक के जा जगदीश। अच्छा, यो उन टींगरां ने ले जाके उड़े खा पिया होटल में। तो मैं एक बात बता, इसकी मानू हो ना सारी, तो बेइज्जती होनी थी। मेरे दोस्तां ने अपने धोरे ते तो खर्चा करा, अपने धोरे ते पार्टी कर ली, अरे इब मन्ने उनके पीसे दे दिए, तो ये भले माणस का जोर पड़ गया। अरे ये तो सही सदांगा बेहुदा, इसी ये बहू लिया पर की बेहुदी। हाँ, तो तू भी बेहुदी थी, तू भी बहू आई थी इस घर में, और बहू में के कमी सै? दाऊं सुथरी सै, वो कहना लाग रही बिना काम में। मन्ने बसा दिया, मेरे छोरे हो रहे हैं दो लट्टां बरगे, अर एक और ये छोरी। फिर या जो उजाड़ेगी, या कौन बसाओगी? बाबू। घर ते बेइज्जती कर दी चाली सै, आगा आगे ने ढूंढ में ईसा तेरे टूक कर दिए। इस छोरे के ऊपर तो राशन पानी लेके चढ़ रहा, क्या खातर? हाँ, ठीक है, रुपये खराब करने लग रहा, बस काम देखना चाहिए ना। तू उसने ताड़ देना करते हैं, मैं मेरे छोरे ने दूसरे ब्याह लूंगी। हाँ, दूसरे ब्याह लेगी, तू तो मेरा ने, और वो दूसरी भी न्यू कर रहे, फिर तीसरे ब्याह लिए। अरे उरे न्यू लगी है, अरे उरे ना। बाबू, न्यू कोनी ना तो बताऊं, तू नाजायज खर्चा करने लग रहा। सुन बाबू, म्हारे दोनों माँ बेटे के बीच में मत बोल्या करे, खामखाई क्यों बेइज्जती करवाओ अपनी, थोड़ा हौला बोल ले। हौला किस तरह बोल ले, घर में रहूं सूं, और बात जो हिसाब की होगी, वा कहनी पड़ेगी। हाँ, तो घर में रहे ना, तो रोटी खा, भजन करे। हाँ, इन भजन लक्षण तो थोड़े दिन घर में रहेगा। अच्छा। जिसे तेरे चलत रहे ना, बालकां ने बिना काम ताड़न की जरूरत ना है। जिसने ताड़नी है ना, उसने ताड़ दे। और नहीं, या तेरी इज्जत खिंडदी हांडेगी। मैं उस बहू के पकड़ के बाहर, बाहर मारूंगा। अरे तड़के लोग क्या कहेंगे, अब बहू को रखी गई। हमने ठेका ना लोगां का, अगर लोग क्या कहेंगे। अरे मेरी बात सुन, लोगां ने तो न्यू भी कही है, अक उनका पहनावा देखा था ब्याह वाले दिन, जणो इसने क्या ना सुना था यो? अरे दाऊं लत्ते पहरे थे, वो के गुआने हांडे थे, और थोड़ा ब्योंत कम सै, तो बड़े है भाई, ढंग के लत्ते कौन थे, इसमें क्या हो गया? जा, तू कर ले अपना काम। कर ले माथा काम। ना पाड़े बाबू। अरे मैं इनको सो दोनों माँ बेटा दुख पाओगे? पा लेंगे। मैं एक सुर में बोल रहा सै जमा। ये डेग लेगा अड़े तै। डेग लेगा। बाकी मैं एक आधी और सुनाऊंगा। तू तो स्याणी सै, तो बालक सही ना बेरा कोनी। मैं गंडे तबीज दूं स्याणी ने। तबीज, तू गंडे तबीज वाला काम करना। हम तो पागल बना दिए तन्ने अर तेरी बोड़िया ने। ठीक सै, कुआं में पड़ो, मैं तो जगदीश पा जाके आऊं। हाँ, तू डेम गेड़ ना आइए, जगदीश का ओढ़ दे लत्ता, ओड़े रहिए, ओड़े रोटी खाइए। कोई जरूरत कोनी इस जगदीश के पीसे देने की। आप दे देगा। हाँ। और सिर पर घणा चढ़न लग गया मेरा बाबू, समझा लिए पर माँ। समझ रहा है, तू अपना आराम कर। तो खामखा मेरे मुंह तक मैं लिकड़ जाएगी, लोग न्यू कहेंगे कि छोरा बाप के सामने बोल रहा है। अरे तेरे ते पहला मैं बतेरी धक लेण ने। हाँ, तेरी जरूरत ना पड़े, बस तू मेरी हाँ माँ रखा कर। ठीक सै माँ। और उसने तो मैं देखूंगी। चल। हाँ जी। उसने, उसके करे भी घन ना, मैं तो ठीक हूँ, तू बता। अच्छा, उरा नहीं आई बाजार में? बेरा के सरिता, मैं आ जाती, पर घर न कोई कोन्या, और पीछे तो क्यूकर आऊं बेबे? ना, आप ही फेर चाल पड़ांगे, कोई दिक्कत कोनी। इब तू कर ले शॉपिंग आराम तै। चल ठीक है सरिता, है, फेर करूंगी तेरे तै बात। कर ले बात है, मैं तो नुए आ गई थी। ना, कोई ना बेबे, मेरी दोस्त थी, उरे बाजार में आ रही है, तब वा बुलावै थी, अक तू भी आ जा, किम खरीद लिए। तो फिर एक काम करना, फोन करके उससे ना कह देना, वो आ जाएगी, चाय पानी पी जाएगी, तेरे ते मिल भी जाओगी। ना, मैं उरा ना बुलाना चाहती। पर क्यों? आपने बेरा है माँ के स्वभाव का, किमे कह दे अगर उसका गया, उससे तो कुछ कहने लग जाएगी, तो फिर अच्छा ना लगता थोड़ा। भाभी, मानो कि माँ तेरे गैल ऐसा बर्ताव करे है, पर माँ दिल की बुरी कोना, मन में बात ना रखती, वा मुंह फोड़ है, बस कुछ भी कह दे है, उसकी बात बुरा मत मान्या कर। आपकी या बात मान लेती मैं, इस बात पर भरोसा भी कर लेती, अगर माँ सबकी गैल्या ऐसा बर्ताव करती हो तो, पर सिर्फ मेरी ए गैल्या करे है, बाकी सब तै राजी राजी बोले है। भाभी, तन्ने तो बेरा ही है, जो ब्याह में बात चल रही ना, वो ही मन में बैठ रही है बस। और कोई बात कोनी, इस बात की भुल्ली पड़ेगी ना, तो माँ तेरे गैल्या भी कितनी प्यार तै बोलेगी। जब तक मैं माँ की आंख्यां आगे रहूंगी ना, इतना माँ इस बात नै ना भूले। मन्ने देख देख के तो बल्कि माँ का छो और घणा बढ़ता जा है दिन ब दिन, कम ना हो। पर भाभी, तू तो समझण की कोशिश कर। कोई ना, माँ है और माँ अपणे बालकां ती डांट मारे है, तो कोई बुरी बात थोड़ी बेरा के सुनीता, जब भी मैं कोई फैसला लेने की कोशिश करूँ ना, उरे तै परेशान होके, जब भी मेरे मेरे बाबू की शक्ल आगे आ जाए, अक वो विदा करते टेम मेरे ते भी घणा रोया था। सिर्फ या बात बोलता बोलता, अक मेरी इज्जत का ध्यान रखिए बेटी, और सिर्फ उसकी वा बात ध्यान करके मैं चुप रहूँ, सारी चीज बर्दाश्त कर रही हूँ। ना तू नू सोच, तेरा धणी ए तो विदेश है, सासू सुसरे, देवर देवराणी सब सासरे में है, पर फेर भी माँ ना भेजती तने, कदे मेरी बेटी ने कोई परेशानी ना हो जा, कदे कोई दिक्कत ना हो जा, तो के मैं किसे की बेटी कोन्या? कोई बात नहीं, तू चिंता ना कर, मैं माँ ने समझाऊंगी, ना करेगी तेरे गैल ऐसा व्यवहार। पर तू तो समझण की कोशिश कर। समझ रही हूँ सुनीता, मेरी किते कोई गलती है तो बता, मैं किसी के स्यामी बोलती हूँ तो बता, घर का कोई काम ना करती हूँ, बाहर ये सवेरे उठती हूँ, बता के गलती तेरी करूँ? कोई गलती कोना, तू सारे काम करण लाग रही है, सारे तै बढ़िया तरियां बोलण लाग रही है। फिर मैं समझूं के, वा बता दे। बस तू थोड़ा सा तो टाइम दे दे, मैं समझा दूंगी माँ ने। तू मेरे कहण तो चल सकता है ना। तो सुनीता, मैं तो किसी से कुछ कोन कह रही, आराम तै अपने टेम काटण लाग रही हूँ। कोई ना। मन्ने भी इन बातां बुरा लागे, पर करूँ के? माँ ने जब भी समझाण जाऊँ ना, उल्टी मन्ने ही समझा दिया कर, रहण दे, तू छोरी है, चुप रह। बता मैं के करूँ, के समझाऊँ और के भाई ने समझाऊँ? कोई ना। मानना है मेरी बात, कोई किसी तै कुछ ना कह, ठीक है? जितना मेरे कर्म में दुख लिख रहे हैं ना, उतने तो मन्ने मिलेंगे, चाहे कितनी कोशिश कर ले तू। रहण दे। बेरा ना माँ का दिमाग में के चल रहा, बस बात होगी, बात छोटी मोटी बात होगी तो मन्ने लेके बस माँ के खिलाफ ना जाइए कद्दे भी, ना माँ के स्यामी बोलिए। ठीक है, या बात मैं तेरे ते भी कहूंगी, अक तू भी माँ के स्यामी ना बोलिए। बेरा कोनी के के रंग लाद रख्या, न्यू लखण कोनी। अगर गर्मी आओगी, इसने कूलर ना साफ कर दिया, अगर रंग बिरंगा बाहर गिरया वहाँ और मच्छर होंगे, किसे का न्यू ध्यान में कोनी नहीं। माँ। के करण लाग रही है? के आगे करूँ सूं? क्यों रेता में हाथ मारे से? मना मसा दे माँ इसने। ऊपरा न साम्या से। ना, टॉवल ने तार देड़ा तो। ये पोचे पाचे सारे उरे गेर राखे से। देखिए, एक ही उरे न गेर दिया। ले, धोके सुखाए कोन चाहिए? ये बारिश में सूख रह गए थे और फिर अड़े गेर और यो कूलर वाला यो भी गेर दिए परे, और नया ले आवांगे इसका वस्त्र। गेर देंगे। वो एक बात करनी थी थारे ते। दो कर ले बेबे, मैं बातें करण खातर सूं और मैं कर भी के सकूं हूँ। फिर क्यां तै उसका गुस्सा मेरे ऊपर तारे है, वा तो सही सही। ए इसी से ना सारा घर नचा रख्या से। करूं तो करूं के, मेरे तो न्यू समझ में ना आवे। हाँ, तो जो मैं बताऊं वो कर ले, तू भी सुख शांति ते रह लेगी माँ। मेरी निगाह में एक छोरी से। अच्छा, इब छोरी बतावे से, इब न्यू करे, तेरा बाबू के ल्या दे कोई दूसरी, मेरे गेले तो राशि मिले कोनी तेरा बाप की। और तो कोई छोरा कुंवारा कोनी, वो ही से 16 साल का। बेरा, सारा दिन इस मुंह तै उगलेगी तो आगे उगलेगी, उसकी कोनी कहंदी मैं। छोरा अपना रह, और मेरे देवर की बात करूं मैं, संजय की। ब्याह दिया रे। किसा ब्याह दिया? तन्ने भी बेरा है किसी बनण आली किसी ना। और सुन, इसने तो रफा दफा कर देंगे। जो छोरी आओगी ना, जो मैंने देखी है, छोरी का बाप ने 2 किल्ले तो छोरी का नाम कर रखे हैं और सोना देगा, दोनों हाथा का गहना लगा ले माँ, थोड़ी कमी से के? कमी तो कोनी, देण लेण की तो अगला कमी ना छोड़े, पर इसका के करूं, या लीपण का ना पोतण का। तो वही तो कहूँ हूँ, मेरा देवर भी राख कर राजी कोन्या। देवर ने तो खुद धन माया वाली चाहिए थी, और इब जेड़ा रिश्ता करांगे, उड़े खूब धन लेकर आओगे, और इसका इलाज एक ए है। आगी समझ में? हे बेबे, तन्ने पहली बार ढंग की बात करी है दिव्या। मैं तन्ने कहूँ, इसी बहू सब कै आणी चाहिए। गंगा नहाई हो जाओगी, जे यो काम हो गया तो। मैं न्यू कहूँ, किसी ने कानो कान भी खबर ना होवे। देखिए तू, इसा काम कर दूंगी। मैं न्यू कहूँ, कुत्ता खाना खीर। हाँ, इस कान ने सुनी है, इसने बेरा ना पटण दूं। अर इसका न्यू भी ना बेरा पाटै किन गली गई है। इब देख तू मेरे दो हाथ, मन्नै भी लोग रोशनी कह दिया करें हैं। जद्दे माँ, विश्वास है मन्नै थारे पे। न्यू तो मैं पीहर ना जाती, थारे बिना जी कोनी लागदा मेरा। मैं तेरा ख्याल नहीं राखूं सूं? ये इसे इसे सूट थारे घर तै थोड़ी ल्यावै। ना। मैं ए सिमाऊं सूं। हाँ। और उसमें जे गुण हो तो उसके भी सिमा दूं, और फिर उसका तो घर भी कंगला, और उसका दिमाग भी कंगला, और उसकी नीत भी कंगली। और सारी हाण सोच में डूबी रहे, एक दिन इसी डूबेगी, यमराज कने पर्चा भरेगी जाके ना। चिंता ना करे, डुबोण खातर तो या रोशनी तैयार सै। ठीक है, कर ले माँ तू काम, मन्ने भी दो तीन काम करने। दो बाल्टी पाणी गेरिए इनमें पेड्यां में, ये हो जाएंगे, या छाया सै, जेठ के महीने छाया में बैठ के ना, और न्याल हो जावां सां। मैं तो न्यू कहूँ, हर आदमी ने पांच चार दरखत अपना घर में लगाने चाहिए। ठीक, इनमें तो पाणी गेर दूंगी मैं, प्लाट आले पौधे में तो गेर आइयो थम। ना, मैं चली जाऊंगी ओड़े भी, नौकर ला लियो मन्ने। उसने ले जी सुनीता माँ, के काम करे, तू खुद बता, एक आधे काम की उसने कह सके कि नहीं? एक काम तो वा करे है। भाण बेटी होया करै, रिश्तेदार आ लिए, एक दो दिन बैठ के खवा लिया। उसका कई दिन हो गया आई ने। माँ, देख, बेशक बुरा मान जी, बेटी है थारी, पर उसने कह, काम करवाओगे तो हाथ पांव चालते रहंगे। तन्ने बे एक बात का बेरा नहीं। के? उसकै नई भाभी आ रही है, आजकल वा हेजली हो रही है। वैसे के हेजली हो रही है। सुनीता, ए सुनीता। वो हेज करे जा, जना काट ए, तन्ने मैं बताऊंगी। माँ। हाँ बेटा। के करण लाग रही है? मेरे टेंशन हो रही है, मन्ने नू कोनी बेरा के के दिखण लाग रहा है। के दिखै है तन्ने? माँ, मन्ने नू दिखै है, जणा जीजी परेशान हो रही है, उसकी गेला मार पिटाई हो रही। अर माँ, ये चीज नू ही कोनी दिखदी, मन्ने नू लागे है कि मेरे ना किमे गलत होण वाला हो रहा है। रजनी, मेरे भी गोडे टूटे जा हैं, मन्ने भी इसा लागे है किते न किते गड़बड़ है, और मेरी प्रिया कने ध्यान जावे है मेरा। तो तम भेजते क्यों नहीं बाबू ने? थारे बेटा ते तो 50 बार कह लिया, वो किसे की सुणता ही कोनी, वो सिर्फ या बात कह है, ओड़ा जाकर मैं। माँ, उरे के करण लाग रहे हो? सारे घर में टोहया है मैं तमने। किमे नहीं करण लाग रहे। बेटा, लेकिन आज तक मैं थारे ते आराम ते कहंदी आई हूँ कि जीजी के चले जाओ, चले जाओ, लेकिन आज मैं जिद्दी करूंगी कि तमने जाणा पड़ेगा। जे तम नहीं गए ना, तो फिर मैं अपने आप चली जाऊंगी। बेटा, बहू ठीक कहण लाग रही है, तम दोनों जाके ना पता ले आओ, और जै कुछ गड़बड़ हो ना, तो फोन कर दियो, तेरा बाबू और मैं है ना, आ लेंगे। माँ। अरे सारा कुणबा उरे के करण लाग रहे? बाबू, हाँ बेटा। जाके जीजी ने ले आओ ने, और चल लेकर ना आओ, कम से कम फेट तो आओ। के बेरा वा कैसी है, कैसी नहीं, मन्ने बुरे बुरे ख्याल आण लाग रहे उसके बारे में। ऐसा किमे कोनी, तम खामखा बावले हो रहे हो। अरे बाबू, मैं नू कहूँ इन्ने, 3-4 दिन पाछे मेरा काम आ रहा है और मैं पाछे चला जाऊंगा। हम बाबू 3-4 दिन पाछे के बेरा के हो जाए, धरती पलट जाए, तम समझने की कोशिश क्यों नहीं करते? शुभ शुभ बोल ले, किमे कोनी हो बाबू, इसका तो ये फितूर बढ़ रहा है दिमाग में। ये हथेली पे सरसों मरी कोनी होया करे, दो पीसे जुगाड़ भी देखना पड़े, भाड़ा। तो बाबू, छोरी है वा थारी, हाँ। नू इग्नोर भी कोनी करी जा। चाहे एक पे चला गया ना, 3-4 हजार रुपया खर्चा होगा। छोरा खा के मरेगा, सारी हाण टोटा है टोटा। और मेरी बात सुन, छोरी का बेरा ले आओ, मैं मेरी चैन दे दूंगी काट के ना। माँ, और मैं लैण बाबत ना नाटदा, मैं नू कहूँ बाबू, 3-4 दिन बाद जाऊंगा तो उसने गेली लेके आ जाऊंगा। मन्ने नहीं बेरा। ईब जाऊंगा। सुनार कै बेच के ना इस चैन ने, और छोरी कै चले जाओ। मेरी बहू ठीक कह रही है, मेरा भी बोलता पकड़या जान लाग रहा है। कित पड़ के सो गया तू? कौन सी दुनिया में है? मेरी बेटी बहुत दुखी है। स्याणे, इस तै ज्यादा और बेइज्जती कर सके है मेरी? के बात, तन्ने जमा मरया समझ लिया के? मेरी बात सुन, छोरा छोरी कै जरूर जागा, तेरी चैन बेच के नहीं। संभाल। स्याणा, मेरी औलाद तै बढ़ के न मन्ने कुछ भी नहीं सै। आज मेरा कालजा पाट्या जावै सै। माँ, नू क्यां तै करण लाग रही? म्हारी किम्मे कोन लागदी के वा, हमनै अच्छी कोन लागै? मेरी बेटी। इतने दिन हो गए कहण लाग रहे हो, चले जाओ, चले जाओ, सुनो हो किसे की? अरे तो जब टेम लागै ना, जब तो जाया जाएगा। जब वा मर जाएगी ना, फिर उसकी अर्थी पे चले जाइयो। स्याणा, हाथ जोड़, पाँव पकड़वा ले, तू चला जा, मेरी बेटी कै चला जा तू। चल जावांगे माँ, नू ना कर, मैं चल जाऊंगा। चल। हाँ, तो मैं कहण लाग रहा भाई, आज का टेम और दे दे, तड़कै तेरा काम शांति पूरा मिलेगा तन्नै। तो यार, किमे मजबूरी भी हो आदमी की। हाँ, घर का ही काम में फंस रहा था भाई। हाँ, ठीक है, ठीक है, ओके। इतने बेशरम आदमी कोनी देखे मैंने जितने थम हो रहे हो। के हो गया इब? थमने ना दिखा के हो रहा है? तो किमे हो भी गया होगा, बताओगी? अरे क्या तत्ती हो रही है? मन्ने तो नू लागे है। सांप की ढाल फुफाण लाग रही। मन्ने तो नू लागे है, वा छोरी तमने मांग के ला रखी है। हाँ, सही कहो तू, हमने मांग के ला रखी है, हमने अच्छी ना लागदी वा। अरे म्हारी बाहण है, हमने भी तो बेरा है जो। तो मैं भी यही बात कहण लाग रही हूँ, थारी बाहण है, काल ने किमे ऊंच नीच होगी, फेर भी तो जाओगे उसने रोण। इब्बे चले जाओ तो इब थारे के धरती में हाथ लाग रहे इब्बे। तन्ने 24 घंटे या बात दिखे। तो और के दिखेगा मन्ने? मन्ने दिखेगा वा छोरी ओड़ा परेशान है, लेकिन थारे समझ में ना आती। के बेरा किसा कालजा ले रहे हो? हमने भी बेरा परेशान है वा, लेकिन तन्ने वा ए वा दिखे, हमने वा भी दिखे, घर का काम भी दिखे। यो घर का काम धरा का धरा रह जाएगा, जिस दिन उस छोरी का किमे हो गया तो। पागल हो रही है के तू? के बंडण लाग रही है? किमे कोनी हो उस छोरी का। मैं सही कहूँ हूँ, गलत नहीं कह रही। अर थारे ते कितना समझा लिया, चले जाओ, चले जाओ। अरे मेरी थोड़ी सी तो मान के देख लो। हाँ, मानण ही लाग रहा हूँ। जब कह तो दी, अक बस यो काम रह रहा है, इनका पूरा होण दे, तड़का नहीं ना, परसों तो परले दिन मैं हर हाल में पूछूंगा उसका। पहुंच लिए, दिख रहे हैं मन्ने थारे लक्षण, थारे बस का कुछ कोनी। एक काम करो, ये चूड़ियां पहर कर तम बैठ जाओ, बाहर कमाण मैं चली जाऊंगी। मैं नू कहूँ, तेरी घणी जबान लिकड़ गई के, किमे के बोलण लाग रही है? तो के गलत बोलण लाग रही हूँ? प्यार तै समझा के देख रही हूँ ना तुम्हें, समझ रहे हो तम? मानो हो किसे की बात, सिर्फ अपनी अपनी। बाबू तो डेटा सही, थम बाबू के भी बाप हो रहे हो। हम भी किमे सोच समझ के पड़े आड़े। बाबू ने भी इस बात का अच्छी ढाल तै बेरा है, जब उड़े पाठा की चल गया ना, तो उसते एक मिनट भी उड़े कोनी रुका जागा, और प्रिया ने उड़े तै लेके घर ने आ जागा। तो ऐसी जिंदगी जीण ते भी क्या फायदा जो घुट घुट के जीवे इंसान। बावली, नू मान की चाल, जै उड़े तै छोरी आगी ना, उनकी बेइज्जती कोनी हो, बेइज्जती अपनी होगी। यो गाम अर यो समाज बोलण कोनी देगा। यो गाम समाज किसे ने खाण ने कोनी देंदा। काल ने थारे घर में चून खत्म हो जाएगा, यो गेर का कोनी जा, वो तमने अपने आप ही गेरना पड़ेगा। इसी तरह अपनी मुसीबत खुद देखनी पड़े, ना कि गाम समाज देखता। वो तो चार दिन बोल कर चुप हो जाएगा, लेकिन अपनी छोरी तो सुखी रह लेगी। चून कोनी गेर के जावे, अर ना वे किमे सहारा लावे, लेकिन जो बोल अर ताने हो ना वे, वे आदमी ने जिंदे जी मार दिया करें। जद अपने घर के ही साथ कोनी देते ना, तो लोग तो ताना मारेंगे ही। जब थारी सोच इतनी गंदी है, तो लोग तो अपने आप बोलेंगे। थारे तो समझाना ना एक दीवार में सिर मारने वाली बात है, थम कोनी समझो। हाँ स्याणी, सही है कहण लाग रही है तू। हमने तो दिखदी ए कोनी, म्हारी बाहण में कितने के दुख, के विपदा पड़ रही है। हमने वो आज इतनी भूंडी लागण लगी। अरे सारे टेम का खेल हो बावली, भगवान करण लाग रहा है, हम सहण लाग रहे हैं। तू एक, तेरी इतनी हिम्मत होगी के इससे घर में खा और म्हारे घर के बाहर ठावे? अरे बेहूदी लुगाई, पहले तेरे तै न्यू कही थी, जब घर में टूक खाणे है ना, तो मार, बाहर आ जा छोरी, जी तै मार दूंगा। तू तो भाभी पै नू हाथ ठाण लग रहा। अरे तो फिर मेरे साथ यो कोनी दिखे के तन्ने, माथा फोड़ रहा है क्या मेरा? हाँ, गलती तो बाकी होगी। हाँ, गलती। जानबूझ के मारी है। इससे पहले तू छितेगी, बोल बाली खड़ी रह। तन्ने बेरा कोनी के? मन्ने क्या कर दिया माँ? और इससे फालतू क्या करेगी? क्या करेगी रे? देख ले बेटी। माँ, तू रोवे ना। या चोट तेरे कोना लागी, या म्हारे लागी, साबते कुणबे के। अरे इसके जी ना काटूंगा, हरामजादी के, मन्ने दे दे जेली जाली। बस देवर के, जी लेगा इसका। भाई, इसने क्यों मारा तू? मन्ने काढ दे घर तै, मन्ने देख के राजी कोनी या। हाँ माँ, या बात तन्ने सही कही। इब काढूंगा इसने घर तै। कदे ना काढे तू। क्या खातर उफणन लाग रहा है? दुनिया में जुलूस कढवाण के दिखाण लाग रहा। मैं सच कहूँ, मन्ने ना मारी माँ के, मन्ने तो बेरा भी कोनी या चोट कद लागी। माँ, तू झूठ बोलण लाग रही है। देख ले, देख ले, मेरा कसूर काढ है। रहण दे सांपां की माँ उसी, तेरा ही करा धरा है यो। जितनी तू शकल की भोली दिखे नी, इतनी सै कोन्या। देख ले बेटा, के भली बणे। अरे मन्ने नुए कह दे, मैं उए लिकड़ जाऊँ। तू क्यों लिकड़ जा माँ? लिकड़ेगी तो या इस घर तै देवर है। के बात, के चाहवे इस घर में, हमने रखेगा किसने? भाभी, के बोलण लाग रही है तू? सही बोल रही हूँ मैं। लुगाई की दुश्मन बनन लाग रही है। मैं दुश्मन कोनी, कुणबा घाणी इसने कर रखी, या दुश्मन बन रही म्हारी सबकी। गलती क्या है? गलती तो बता दो ना। एक काम कर। मैं बताऊं गलती क्या है मेरी? मेरी गलती या है इनकी ना तो आज तक इनके स्यामी बोली, ना मन्नै उल्टे जवाब दिए, ना कदे इन तै कुछ कही। हमेशा चुप रह के सब कुछ बर्दाश्त करया, पर आज ना करूं। देख ले बेटा। देख, झूठ कौण बोल्या करे, जमा शर्म खो के धर दी। अरे यो दिखण लग रहा है, यो देख ले। देवर, तेरे आगे इतनी बोलण लाग रही है। भाभी, इसने बोलण दे। अरे जितना इसका मन करे ना उतना बोलण दे, क्योंकि यो मौका फेर कोनी आणा। हाँ। कुछ ही मिनट है तेरे धोरै। तो कितना दिन चुप रहवै, कितना दिन चुप रहवै? अरे मर ले। फालतू ना बोलो छोरा, हद पार कर दी। के कही तने? ठीक कहूँ, तू तो बेरा ना काढेगा कि ना काढे इस घर तै, पर मैं ना रुकूं इस घर में एक सेकंड भी। तन्ने राखै कौन है इस घर में? मैं रहूं ए कोन्या। क्यों राखोगे मन्ने? हाँ तो जाओ, रास्ता पड़ा। लिकड़। भाभी। कट्ठा कलेश काट्या था इस घर का। माँ, कुछ तो सोच ले, घर उजड़न लाग रहा है। मार खाए जाऊं। फेर उजड़न लाग रहा है। तेरी भाई की के उम्र लिकड़े है? भाभी। इसने भी सुथरी बन्नो ल्या दूंगी। भाभी, आ जाएगी मेरा बन्नो आवेगी। ये माँ के चोट लाग रही है, इसका इलाज कर। अरे छोरी, तू एक बात बता आगे। इसने भी खड़ा इसका सासरे, बटेऊ ने धर रखा। तुम्हारे कहने, किन कहने? हैं? भाभी, तो भाई मैं के गलत कहूँ? मैं तो न्यू कहूँ कि भाभी घर तै काढ दी तन्ने, यो गलत करया है। यो ज्ञान का पिटारा अपने घरां जाके खोलिए। तेरा बटेऊ बणने जा रहा है, तन्ने माड़ा राख रहे हैं, तेरे तै टूक देण लाग रहे, इसका मतलब यू कोन्या अक तू म्हारे घर में दखलंदाजी देगी। भाई, तन्ने आज मेरे टूक भी गिणवा दिए। वाह। तू काम इसे करे है, ना गिणवाना तो ना चाहूं था। तो भाई, मैं सही का साथ देण लाग रही हूँ, भाभी की गलती कोन्या। रांड दे सही का साथ देण ने। सही गलत ने रहण दो थम, और क्यों, क्या खातर देवर छोरी का मुंह लागे है? भाभी, डॉक्टर ने बोला। तेरे ऊपर भरोसा है, इसने कह तो समझा दिए ना, इसका भी झोला ठा के चालती कर दे। माँ। तू किसा आदमी है? मैं इसा आदमी हूँ। जो अपनी लुगाई पे भरोसा कोनी, दूसरी लुगाई पे भरोसा कर रहा है। कोन्या, अरे कोन्या करता, तू सिखाओगी। के कहना चाहो तू? आई दूसरी लुगाई वाली चाल के, ननद से ननद की ढाल रह ले। आगी समझ में? बर्दाश्त करती ने कई दिन हो गए। उस खातर साबते कुणबे ने क्यों दुश्मन बनाने लाग रही है अपना? हैं? अरे तेरे हम है, म्हारी तू से, हैं? क्योंकि वा सही है, गलत कोन्या इनकी तरियां। हाँ। झूठी कोन्या वा। काढ दे तन्ने भी उसकी ढाला। हाँ, काढ दे भाई। मैं अपना आप तो नहीं जाऊंगी, क्यों काढो? ए, तू जा भीतर जा। करवा ले बेइज्जती। लिहाज शर्म कर ले। तो लिहाज शर्म तो भाई तू भी कर ले। दिन एक जिसे हो रहे हैं। अरे भाई, अरे। भाई, बरस दो बरस मेरे तै बड्डी होगी ना, ऐसा टांगा है छे, तो तेरा रेटा का। अरे, समझ में बात नहीं आ। डॉक्टर के ले चलो ना मन्ने भाई। डॉक्टर के ले चल माँ ने। डॉक्टर के खिलाफ गाड़ी वाले तरफ फोन करूं, ले चलना तो पड़ेगा पर माँ। हो जाओगा माँ आराम, चिंता ना करे, जो सोचे ना वो हो जाया करे कदे कदे। हेलो, आइए, मेरी माँ लेके चल रही डॉक्टर के भाई। हाँ। ऐसा जोर जिस दिन ते बहू आई से ना इस घर में, उसे दिन ते टेंशन दे रखी है। ना तो ढंग तै हम पानी पीते, ना सुख की रोटी। कोई ना, इब तो लिकड़ गई भाभी, इब क्यों चिंता करन लाग रही हो? ठीक से, कट्या कलेश। म्हारे लेखा कुएं में पड़ो, और चाहे झेरे में लिकड़ो, और चाहे रेल तले कटो। देख लिए देवर, कदे किसी का बहकाए में आएगा, फेर काली माता ने लाकड़ बिछा दे। मैं तो जिस दिन ब्याहण गया ना, उसे दिन नाट्या था। अर बाबू ने बोला, "बेटा, मेरी इज्जत का सवाल है, यो खंडवा लटकता जावे अकेला मेरी, तू मान जा, ले चाल।" इस मारे ले आया। रोवे ना माँ, तू क्यों रोवे है? माँ, मैं मर जाना उस दिन रो लिए छक्का, इबे डट जाएगी। इबे तेरा बेटा जवान है। तड़के लोग मन्ने कहेंगे। होगी साफ माँ, बैठ जा इब। क्यों सारे आण लागी रहा है? नरी आंधी उठी जा, सारा गर्दा हो गया। प्रिया, शांत हो जा बेटा। जीजी। बस, मत रो बेटी। प्रिया, हौसला ले बेटा, हौसला ले। के हौसला लेवेगी या? कहूँ थी ना मैं थारे ते। अचानक ना रो क्या था तो? करम फूट गए मेरी बेटी के। चुप हो। मैं लेण आऊँ ना था तन 2-3 दिन में। तैयार हो। जद या मर जाती जब जांदे लेण। कहूँ थी थारे ते, मुंह माथा फूक्या था थारा। लियाओ छोरी ने जाकर लियाओ, लेकिन थारे समझ में नहीं आती या चीज। बस बेटा, तुम तो शांत हो जाओ। के शांत हो जा माँ, देख छोरी की हालत। पानी ले। किसे ने किमे कही के तेरे ते? माँ, माँ, उनने मैं घर बस, बस प्रिया, तेरी हालत बताण लाग रही है कि तेरी गेल के होया है। और मैं आज ते नहीं, बहुत दिन तक समझाण लाग रही थी, छोरी ने ले आओ, जाकर ले आओ, लेकिन स्याणी, मन्ने के नू बेरा था कि इतने ही दिन में इतने गिर जाओगे वे। अरे, जब वे पहले दिन इतने गिर सके है, तो के बाद में जाकर घर अपना रंग कोनी दिखावेगी? और डूब तो इसके सासू ससुरे गए, जो घर में होंदी आज इतने अत्याचार। अरे न्यू देखो ना, छोरी का गला ना लकड़ता, तेरी घेटी तो ना भींच दी सै। माँ, मैंने कोई कसर ना छोड़ी। चुप हो जा प्रिया। मेरी बेटी के। चुप हो। उस दिन उनकी हालत देखनी थी। बेशरम आदमी म्हारे कित करमां में धरे थे, मेरी बेटी के करम फूट गए। माँ, एक बात कहण लाग रही हूँ, चाहे बाबू जिद करे और चाहे थम, या छोरी दोबारा उस घर में कोन जागी। ना। अरे, मर जावांगे, पर इब तो कद्दे भी मैं मेरी भाण ने उस घर में नहीं जाण दूंगा, जीऊंगा इतने। बदले लूंगी, मारूंगी, आमतिये का सर फोड़ूंगी, जुणसा भी आ गया तो। जा माँ, किमे खाण का लेके आ। मैं पानी लेके पानी ले बेटा। प्रिया, संभाल अपने आप तू न्यू बता, तेरे मारे थे? माँ, उन्नै बांस घर तै काढ दी। झूठे इल्जाम लगावैं मेरे पे। कोई ना, तू तेरे घर ना आगी ना इब, तू टेंशन ना ले और रो मत ना। पानी पी ले बेटा, पी ले पानी। न्यू कर, दूध में पत्ती गेर और प्या इसने, थोड़ी ही हल्दी गेर। चाह के बजाय हल्दी गेर के ल्या दूध में। ये हालात मन्ने उसे टाइम दिखे थे और कह्या था, माँ मन्ने बुरे बुरे सपने आवे हैं, मन्ने लागे है कि मैं कुछ गलत होवेगा, लेकिन बेरा नहीं क्यों थारे समझ में ही कोनी आई या चीज। बाबू ने भी अपनी जिद पे। अरे मेरी बेटी, बात सुन ले, उस टाइम है ना, जा घर ना छोड़ जाते ना वो, अर तेरा बाबू ना भेजे तो नाक कट जाती, तेरा बाप की पगड़ी तेरे उनके पैरां में पड़ी पावे। ठीक है, लोग न्यू कहवें, अक बरात चली गई और छोरी ने छोड़ के। मेरी बेटी में नुक्स बता देते, तेरा पापा ने भी बढ़िया करया है, जो के छोरी भेज दी। जा लिया माँ इब वो टेम, इसी इज्जत अपनी इसी तिसी कराओ। इब जा लिया ना, इब म्हारा टेम है, इब तो आवेंगे वो। और बात सुन ले, ऐसे रगड़ूंगा थाने में, जब सात पीढ़ी भी उनकी इसा व्यवहार किसे गेल कर दे। अरे बेटा, जब वो सिरिया में कर नहीं देखते, और तू देख लिए, मेरा नाम बदल दिए उनने, है ना, जेल में उनकी चाकी तो है ना। कित कित ढूंढ रही हो, पड़े। इब तो ये निशान पूंछ दे, कट गया कलेश उसका। उसका तो कलेश कट गया माँ, बेटा के दिल में जगह तो बना ही राखी है, पर यकीन पक्का हो जावे ना, उस खातर इसने दो चार दिन राख ले। तो के करना पड़ेगा मनोहर? किमे ना, राखी रह रे, मैंने कही थी डॉक्टर के वहाँ पे ले जाऊँ। ओहो, इब याद आई मेरे, वो तो रह रहा कसाई असली बीज बिकन का। बस तो। हाँ, तेरा बाबू। और उसने तो नहीं तो न्यू न्यू कहा तेरा कड़सी गोली लग रही है, तो न्यू कर, कोई चेपी चेप दे मेरे। चेपी चापी मैं लगा दूंगी। मैं नू कहूँ थी, मन्ने अब नू बता, यो कांटा तो निकल गया, अगले छोरी आले ने के जवाब दूँ इब? अगले ने कह दे, बात पक्की करांगे, इतना उसका तलाक हो जाएगा, कर ल्यावांगे फैसला पंचायत में, और इसने ब्याह ल्यावांगे, ले हम तो जमा भी कोनी देर लगावां। या तो भी देवर का पसंद कोनी थी, इब को बढ़िया आओगी और बढ़िया धन ले आओगी। हाँ। मैं और तू चौधर करांगे, बढ़िया ठाट ते रवांगे। यही तो बात सै। न्यू कहा करे जिठानी और सासू ठोक बजा कर रहोगी। हाँ, तू न्यू कर, वो एक लोगड़ गाफुआ ल्या दे और वो चेपी ल्या दे, मैं इतना टेंशन ना ले, अभी आराम ते डोल ले, बाबू शाम ने आओगा, जब तक तो मैं पट्टी पुट्टी बांध दूंगी तेरे। इब तो मैं बूफर ढूंढ एक बात सै, जब दो पार्ट भिड़ जाए ना, तो गेहूं का चून बना दे, न्यू सोच ले, हम सासू इकट्ठी होगी ना, तो बना देंगे सबने सीधे। या तो है, इबे बूफर ढूंढा, मैं भजन बजाऊंगी, गाना बढ़िया, फिर दोनों सास बहू नाचे। मैंने को सुनीता देख ने बिघन में पैर दे रही, उसने तो बेरा कोनी के जादू करया। जान तो तन्ने राखी, संस्कार तेरे होने चाहिए, वा तो उल्टी पैड़ी चाले है। जादूगरनी थी भाई, केरा के बकांदी सारा दिन। के बेरा खुआ दिया हो किमे उसने। चला ले गाने तू, मैं इतने लोटूं सूं। ठीक सै, फोन ले आऊं मैं, ओके क्या लेना है, ब्लूटूथ जोड़ूंगी। अच्छा, इसमें भी बुलेट सै के? ए, बुलेट। हो गया पानी गरम? ना, आँच बाळी है। प्रिया के बाबू, अपनी प्रिया बहुत तंग कर राखी है। अर ईब कान खोल के बात सुन ले, छोरी ने भेजण की जब जिद लगाई ना, तो मेरे ते भी बुरी हो जावेगी। मैं नहीं भेजूंगी मेरी बेटी ने भी उनके। पागल ना बने, सारी बातां जाणे है तू, फिर भी भोली बनण लाग रही है। के चाहवे है तू, हैं? लोगां में तमाशा बनाना चाहवे के मेरा? अक पवन के छोरी घरां बैठी है, बेटी राजे महाराजा घरां कोनी कटाई, मेरा तो ब्योंत ए के है। हमने लोगां तै मतलब कोनी, मन्ने मेरी औलाद तै है, मेरी कूख तै मन्ने जन्म दे राख्या है, मेरी बेटी ने मैं रोवणा देखणा नहीं चाहती। मैं बात कर लूंगा उनके गेल्ले। हो रही है बात, कोई जरूरत कोनी, वो आवेंगे, और तेरी जाण की भी जरूरत नहीं सै, कदे मुंह न ठा के चल्या जावे। मैं बेटी का बाप हूँ, मन्ने जाणा पड़ेगा, इस बात ने समझ तू। बेटी का बाप कमजोर हो है। क्यों, बेच राखी है तन्ने बेटी? तन्ने तेरी बेटी सुथरी ढाल ब्याही थी, और मेरे घर ना जो तमाशा मचा के गए थे ना, वो उस दिन जा तू अपनी हालात ना सुधार लेता ना, तो वो रोमते जावे। मन्ने भेजणी नहीं थी मेरी बेटी। फिर ये समाज तेरे ते सवाल करे, के जवाब दे? तू तो आड़े खड़ी हो जाए, जवाब मन्ने देणा पड़े। और मैं कोन चाहंदा कि मैं इस समाज में तमाशा बन जाऊं। अच्छा, तन्ने तो समाज तै शर्म आवे है, आज समाज आके ने तेरे तै बूझे है अक आज तेरी बेटी की गैल के हो रहा है, और आज थम किस उसमें बैठे हो? भूखे हाँ हम, प्यासे हाँ, और भूख प्यास ने भी छोड़ देंगे। आज मेरी बेटी किन आंसुआं तै रो रही है, तन्ने थोड़ी बहुत भी ना आमती। कौन कहवे है कि मन्ने बेटी कोन दिखती? अर या बात तेरे तै किसने कह दी कि बेटी का दुख मेरे तै न्यारा है? मैं बाप हूँ, दोहरी जिंदगी जीऊँ हूँ, एक बाप की और एक मजबूरी। और मेरी बात सुन, ये मेरी आंख्यां में आंसू है ना, ये डर के कोनी। कदे तू न्यू मान दियो कि मैं उनतै डर गया, डरया नहीं हूँ, बस शर्म मारे है। और कोई मेरी बेटी पे आंगली ना ठा दे, वो डर मारे है। अर एक बात बताऊं स्याणी, स्याणे माणस कहा करें कि शर्म आला डरे शर्म तै, अर बेशर्म सोचे मैं तो डर गया। सोचूं हूँ मैं, अक इसा वक्त भी कदे न कदे आओगा कि जो ये गरीब, मजबूर, लाचार बेटियां के बाप, इनकी भी कोई सुनेगा, इनकी कदे सुनाई होगी। अर इनकी सुनाई होगी ना, उतनी ये जो ऊंचे महलां में बैठे हैं ना, जो पीसे की धौंस दिखाण लाग रहे हैं, जो न्यू कहे हमारा बरगा कोई भी कोनी, ये इसे धरती में जाके लागेंगे, अक किते लुकण नै जगह नहीं पाओगी। बस प्रिया के बाबू, और मत कहवे ना, मैं टक्कर मार के मर जांगी, कोई नहीं सुनेगा म्हारी। मर जा, गरीब आदमी के धोरे एक यो इलाज हो है। अर इसने कहा करे बेरा के, जो आत्महत्या करे, उसने बेरा के कहा करे, बुजदिल। अर मैं नहीं चाहता कि मेरी बीरबानी या मेरे परिवार में कोई भी बुजदिल कुहावे। के करूं, कहवे तो यो भी ठीक सै। फिर एक माँ की ममता, वा करे तो करे के। संजय, ओ संजय। के है बाबू? उरै आ। अरे कमीण, उरै नै आ जा। मारण क्यों लाग रहा है? मारण? अरे, अब बहू घर तै क्यों काढी तन्ने? हाँ? अच्छा। अच्छा? बहू की मेरा ये माँ। घणा बोलेगा? ठीक है, एक तू भी ले, तभी महेश है। अरे तेरी हिम्मत किस तरह हुई? सिर फोड़ रखे थे, वो कोन दिखता उस तरह। के गोली लाग रही है? दवाई लगा ले। अरे। हाँ, दवाई लगा ले, उसकी मार खाए जाऊं। सी मार खाए जा, इसका मतलब तू घर तै काढ देगी उसने? घर तै लिकड़ने वाले काम करेगी तो लिकड़ेगी। मैं न्यू कहूं सूं घणी ना बोले ना, टेटुण भींच दूंगा। तो घणा तू भी ना बोले। इनने तो नाश कर रखे है और भलाई यो। देख, छोरी क्यों मार लाग रही है? तू क्या हाथ मारा मेरे? तेरे एक और प्या दूंगा। बाबू, बहुत हो गया तेरा। बहुत नहीं सै। अरे चुप हो जाइए। चुप टाइम हो जाइए। बहुत हो गई है। तेरी हिम्मत किस तरह हुई? और तू, ठा के तीन अपना चली जा अपना घर में। तेरी गलती ना दिखती। मैं तू टेटवा एक मिनट। मैं न्यू कहूं सूं छोरी ने कभी नहीं कह देगी। अरे, बार से मेरा हाथ लगाया तो। हाथ लगाया? भूल जाओगे मेरा मनुष्य है। अरे तेरी एक बात बता। मैं न्यू कहूं सूं शर्म। दोनों माँ बेटे, अपनी गलती ना दिखती के थमने। छोरा, परा हो लिए। ऐसा पुरुष है। ना मार करूंगा। जीते। खबरदार से आड़े जे को कहानी करी है। अरे तो उसका कसूर क्या था? क्या खातर काढी? मेरा क्या कसूर है? मेरा मारा धक्का का सिर फोड़ दिया। तेरा क्या जी लिकड़े था? अच्छा, उसका जी लिकड़ा, अच्छा, इसका मतलब काढ देगी? काढ दी। अरे आगे सुन ले, आड़े आवेगी ना, तो की बातें की बातें बनेगी। अच्छा। और कब मैं रहूंगी? हाँ, वह रहेगी, तू भी लिकड़ जा। उससे पहले आई हूँ 20 साल। 20 साल पहले आई है। इस घर ते ही वारिस दिए हैं। और इस घर में अपनी सारी जिंदगी का रखी है। अच्छा, हाँ, वाह, वाह, इतना जगह क्यों छोड़ के आ रही, उसके कोन्या देखा है? उछल दी अंडा, ये बुढ़ापा में तलाक दे दिया? अरे तू रे कमीने, तेरे तो ब्याही आ रही थी। तैं ध्यान नहीं रखा तो कौन रखेगा? हमको जरूरत, जाड़ बीछण की जरूरत नहीं है, जाड़ काट ल्यूंगा। हाथ लगा के दिखा। हाथ लगा के? लगा के दिखा रे। थोबड़ी ने फोड़ दूंगा। बात तो कर राज्य और इसे। मंदा भी बोल सका थोड़ा। मंदा नहीं। लगा लेना माँ बेटा दोनों ने। तमने बेरा सै गाम में कितनी बेइज्जती हो जाएगी। होगी बेइज्जती। अब बहू काढ दी घर तै। मार कोनी खाई जा। मार कोनी खाई जा। ए माँ। किसे बंदूक मार दी तेरे इसी? और कान खोल के सुन ले, जिस तरह काढी है ना, उस तरह ही माँ बेटा जाके ना और उन्हें इज्जत तै ले आओ। मेरा लिया जूत है, ठोसा पे जरूर गुड़ गुड़ जा। तू तेरी छोरी ले आओ, दिखाना आड़े कई दिन डटेगी। गलती तो थमने कर रखी, तो थम ए तो जाओगे। अपने घर आ जाके चौधर करिए। हाँ, मैं तो बेटी बेटी करूँ हूँ, मुंह सूखा है, बेटी जमाई सर पर के खेलगी। अरे, स्याणी ठीक कह सै छोरी, अर मैं न्यू कहूँ सूं, हाथ जोड़ूं सूं, उन्हें लियाओ, मैं पंचायती आदमी हूँ गाम में, क्यों मेरी पगड़ी की इज्जत उछालण लाग रहे सो? आकड़ के दिखाइए। थप्पड़ मार मारे। अरे आकड़ के, मन्ने तो छोड़ कर ना ये डंडे ये फट्टे बड़े मार। तम तो बेशरम सो, इज्जतदार की मर होया करे सै। तू शर्म वाला है, तो फिर क्या खतरा वहाँ खड़ा आकड़ के? आकड़ आकड़ के के करूं, झुंझल उठे सै। क्यों? मेरी औलाद खराब, मेरी लुगाई खराब, के करूं मैं, कोसे कुएं पड़ूं? झुंझल मेरा भी उठे, सिर फोड़ रख्या, दिखा कोनी कितने? सिर फोड़ रख्या सै। अरे रुआ कोनी गई वा। हाँ। भेजी हमने। हाँ। भेजी है। अरे तमे राख लिया तो तेरे के गोली लग गई थी। मेरा छोरा ना ल्यावे एक तलाक तै। और तू भी किमे अपने तनिये तोड़ दियो तो कर ले। स्याणी तू किसी माँ सै, खुद बेटा घर उजाड़न लाग रही, थोड़ी बहुत तो सोच ले। कोनी सोचे बाबू ये, अगर इतना ही सोचना होंदा ना तो घर तै धक्के मार के कोनी काढता उस बहू ने। मैं न्यू कहूँ सूं इनके पां तले के आ रहा सै, अरे कोई तो घर बसाया करे है और ये उजाड़न लाग रहे सै। मैं न्यू कहूँ सूं खराब माटी करवा के छोड़ेंगे, ये घर का बारा बाट करवाऊंगे और किम्मे बात कोनी। मन्ने अपने सासरे छोड़्या, मन्ने कोनी रहना आड़े। क्यों बदनामी के झंडे मेरा सर पर बंधवाओ? ठीक सै बेटी, छोड़ आवांगे, फिर इनका के करूं मैं? ये को जीण दें न, को मरण दें न, कसूता काम हो गया, दिया समझाऊं सूं मानने की तो। देख प्रिया, तू टेंशन ना लेवे, सब किमे ठीक हो जाएगा। लेकिन मैं तन्ने एक बात समझाना चाहूँ हूँ, तेरा बाबू और तेरा भाई तो हो रहा है पागल, जो तन्ने उस घर में भेजने की बात करे है। तू खुद के दिल तै पूछ के देख एक बार, तेरा जाण का जी करे है? भाभी, जब मेरा उड़ै रहण का जी करता ना, तो मैं उनकी मारपीट बर्दाश्त करके भी रह लेती उड़ै। कोनी आती उल्टी, कोनी पाट आती उड़ै तै। पर तू न्यू सोच, सिर तै पाणी जमा ऊपर जा लिया होगा। मैं भी थक गई होंगी सारी ढाल रिश्ते निभा निभा, जब भी लिकड़ी होंगी उस घर तै। इतना भरोसा है मन्ने थारे पे कि थम इसा कोई गलत कदम नहीं ठा सकदे जिस तै म्हारी इज्जत पे बात आवे। मजबूर होए होगे किते ना किते, हद पार हुई होगी। भाभी, एक बात बता, अगर मैं अपनी तरफ तै कुछ गलत करती ना और थारी इज्जत कान्ही ना देखती, तो मैं उस दिन गाड़ी में ना बैठूं। पर मन्ने बाबू की आंख्यां में आंसू देख के न्यूए सोच ली थी, अक आज के बाद सिर्फ माँ बाप खातर जीना है, खुद खातर नहीं। उस दिन के घुट घुट के मरण लाग रहे हम। हमने बेरा है कि जिस दिन तै तू उस घर में गई है, तू खुश कोनी। उन्हांने तेरा के हाल कर राख्या होगा, या बात सोच सोच के रोज मन में यो ही सवाल उठा था कि जीजी ने ले आओ, जीजी ने ले आओ, लेकिन मेरी सुणे कौन है? आज तक आदमियां ने लुगाइयां की आवाज दबाई है, कदे उनकी सुणी कोनी। कोई ना भाभी, ना तो मन्ने किसे का सहारा चाहिए और ना कुछ और। इब अगर मन्ने उस घर तै पां ठा लिया ना, तो मैं उल्टी ना जा सकती। और वे जानवर हैं, माणस कोनी। माणस तै उम्मीद होया करे कि उसमें सुधार हो सके है, उनमें सुधार ना हो। हम भी तन्ने भेज कर राजी कोनी, ना माँ की मर्जी इसमें ना मेरी, लेकिन तन्ने बेरा है, तेरे बाबू के आगे किसे की कोनी चाले। पर तन्ने एक बात समझाऊं, तू अपनी जिद पै अड़ी रहगी ना, तो मजाल है तेरे तै ऊपर होकर तन्ने कोई उस घर में भेज दे तो। हाँ भाभी, ठीक कहे तू। इब ना तो मैं बाबू की बातां में आऊं और ना बाबू के आंसुआं तै पिघलूं, चाहे किम्मे हो जाओ, इब मैं उस घर में उल्टी कोन जाऊं। मैं तो यही बात मेरी कदर कोना बिल्कुल भी। और मैं नू नहीं कहती कि वे सब ने नू राखे हैं। वा बड्डी बहू रही, उसने हाथां पर राखे हैं, कुछ नहीं कहते उसते। क्यों? क्योंकि उसका आदमी है, उसका स्टैंड लेने वाला। जा तै कोन बोलते, पर मेरा तो आदमी ए मेरा कोन्या। सासू ससुरा तै के उम्मीद रखूंगी मैं? प्रिया, नू कह्या किसे ने, जिस धोरै पीसा होवै ना, उसकी तो सब कदर करे है। लेकिन मैं तेरे तै एक ए बात समझाऊं हूँ, जिंदगी तेरी है, फैसले भी तू ही लेवेगी। छोड़ इन बातां ने, तू नू बता किमे खाण का जी करे है, बना लाऊंगी मैं। ना भाभी, मेरा कुछ भी खाण का जी ना करता। नू कद तक खाणे तै मुंह मोड़ती रहेगी? शरीर साथ देगा तो तेरा सब साथ है, और जो शरीर ही साथ कोनी देगा तो फिर? मेरा दिमाग ठीक कोनी, और तन्ने भी बेरा है। कदे किमे आवे दिमाग में, कदे किमे। एक जी नू करे है के बेरा चली जाऊं उड़े। आखिर में घर तो बसाणा ही पड़ेगा, नू कद तक पार पड़ जाएगी? अगर अपने आत्मसम्मान के ठेस पहुंचा के जाणा चाहती हो तो जा, आज चली जा। भाभी, पर दूसरा जी नू कहे, अगर मैं खुद तै उड़े चली गई ना, तो मेरी और घणी खराब माटी करेंगे। जै म्हारे पैर पीछे कर लूं। याही बात मैं तन्ने समझाण की कोशिश कर रही हूँ। अगर वे तन्ने लेण आवेंगे ना, तो जदे जाइए, नहीं कोई फायदा कोनी। हाँ भाभी, ठीक कहे तू। आराम कर तू, मैं कुछ बना के लाऊं। ठीक है। फावड़ा था, कित गेर दिया रे थमने? काल टूट गया था, गेरा है उसने समरना। ओ, नू कहूं था, वो छोरी की मैं तैयारी श्यारी कर देंदी, थोड़े में होना जाके। प्रिया के बाबू, तू मेरी बात मानता क्यों ना? तेरे के आंख्यां का पट्टी बंध गई? मन्ने ऐसा दिखा है, अक मेरी बेटी की गैल किमे ना किमे घटना कर देंगे। वा उड़े तो दबा दी, और फिर तू न्यू कहवे है कि मैं छोड़ के आऊंगा। बेड़िए सांस ली, छोड़े नहीं गे, मार देंगे मेरी बेटी ने। बस, हो ली तेरे आली। इब तू न्यू बता, छोरी ने उरे बिठाए राखूंगा, कोड बड़ी बात सै। और फिर सैनी, छोटी मोटी बात तो हर घर में होंदी रहा करे, कहा सुनी हो जाया करे। इसका मतलब यो थोड़ा है कि भाई कोई भी बाप अपनी बेटी ने घरां बैठा लेगा। के शिक्षा मिलेगी परिवार ने, के वो जवाब दूंगा मैं? इस ढाल की बात नहीं करया करते, स्याणी है तो समझदार है, बेटी के मुंह में घणी ना पावे। बाबू, जे छोटी मोटी बात हो ना, तो पहली बात तो या प्रिया ने कदे बताई ए कोनी, और जिस दिन फेरे होए थे ना, उस दिन वे ये हरकत करण लागे थे। इब तो बस रे मेरे यार, सारी हाण एक के बात, फेरे होए थे, फेरे होए थे, और किमे सै थारे धोरे? बस ठाडू बोल के ना हमने दबा देवे है। एक बात बता बेटा, वो लेण खातर आए हैं, कदे उन्हें न्यू बेरा लिया हो अक थारी छोरी थारे घर ना आई सै अक ना आई है? फोन भी करके कोन बुझा माँ, सांझ ने उसकी भाभी के आगे रोण लाग रही थी छोरी। बस एक के बात है, छोरी रोण लाग रही थी। अरे उड़ै किमे न किमे बात होई है, एक हाथ ताड़ी कोनी बाज्या करे, थोड़ा बहुत अपना बालक का भी कसूर है। और फिर चौधरी की मेरी बात हो ली, चौधरी ने कह दिया कोई बात कोनी जी, आप आड़े लेके आ जाओ छोरी ने, और मैं समझा लूंगा परिवार ने, ये ले बात खत्म। बाबू, तने खूब अच्छी ढाल ते बेरा है, प्रिया कदे काम खातर ने पीछे कोनी हटी। अर फिर बोलण का तो उसने खूब अच्छी ढाल बेरा, वो अनपढ़ थोड़ी है। अर तन्ने तेरी बेटी पे विश्वास कोनी के? कदे तेरी बेटी की आंसू पूछी हो, धोरे बैठ के ना तन्ने उसका दुख सुख पूछ्या हो, तू किसा बाप सै? तमने मेरे ऊपर विश्वास कोनी के? हैं? मन्ने कती कोनी। तो तैयारी कर, तैयारी कर दे। तन्ने तो धकेल दी मेरी बेटी। तो तैयारी कर दे आगे चाल के, ठीक है? फालतू बात ना करे, जो जी कही है ना, वो काम कर। हाँ। अड़ियल बाप सही हो थारा, इसने कदे भी मेरी हाँ, मैं तमने सारे ने फांसी तोड़ू हूँ, सारे ने जान तै मारू हूँ, मरोगे कोनी, मेरे गैल सो के नी तो बता दो। सारे के सारे आड़ै रेता गेर राख्या लागे, नू कोनी इसने नीचे गेर दो, जरा कच्चा हो रहा है। अड़ै के करण लाग रही है? नीचे चाल के तैयारी करवा दे प्रिया की। तैयारी तो इंसान जद करवावे, जद उसका भीतरला राजी हो। और मेरे भीतरले तो पूछ के देखो, अंदर ही अंदर आग लगन लाग रही। अरे बाबू तै समझा के देख लो ना, क्या जरूरत है जीजी ने ओड़े भेजण की? या ठीक कोनी वहाँ, ना राजी है या। सुना ली तन तेरली, तेरी आग का किम्मे भी ना उठे, अर ना बाबू मेरी चालण दे 1% भी। उसने जो फैसला ले लिया ना, वो ए काम इस घर में होगा। वो बात तो मन्ने भी बेरा है, दिखण लाग रहा है शुरू तै। लेकिन एक बार उस छोरी कानी लखा के देख लो, वा कोनी जाणा चाहंदी। क्यों जबरदस्ती करो हो उसकी गेले? पहला जबरदस्ती करके तमने वा भेजी थी, देख लिया किस हालत में वापस आई है, ना जीण जोगी ना मरण जोगी। ले, थारा भीतरला कित चला गया? दया धर्म है या नहीं है? हाँ, कोनी म्हारै दया धर्म। अर तू के चाहवै है, उसके सत्ती सत्ती यो घर भी उजड़ जा? अरे तन्नै नू बेरा के ई प्लाट में तै आया हूँ मैं। अर बाबू नै इसी इसी सुणाई है, कही थी मन्नै, मखा बाबू एक बार बोला था, इतनी जोर तै मेरे ऊपर डांट मारी है, मेरे पायां तळै धरती लिकड़ गई थी उड़ै। मैं तो बोल्या ही कोनी, नू बोला जो कह दी ना, सो कह दी। जाके नै बोला छोरी की तैयारी करवा दो अर मैं जाऊंगा। में पहला बाप इसा देख्या है मन्नै, जो अपणी बेटी की खुशी नहीं देख रहा, सिर्फ इज्जत इज्जत के पीछे पड़ रहा है। जिस दिन वा छोरी हाथां में तै निकळ गई ना, उस दिन इस इज्जत नै धर कर चाट लियो, किमे भी कोनी होगा। पुराणे जमाने का आदमी है अर पुराणे विचार हैं, कुण समझावै, कोनी बुद्धि में बड़दी उसकै। दुनिया चांद पर चली गई, क्या इनकी सोच कोनी बदल सकती? कोनी बदलै बाबू की, मरणै मर जाएगा, लेकिन इसकी सोच ना बदलै। आज के जमाने में ना कोई भी बाप अर कोई भी भाण, कोई भी भाई अपणी भाण बेटी नै दुखी कोनी देखै, लेकिन एक बाबू है जो उसनै कह दी, उसनै सिर्फ अर सिर्फ अपणी इज्जत तै अर मान सम्मान तै मतलब है। ठीक सै तो राखो इस पगड़ी नै सिर पर सजा के, मैं देखूंगी कि थम इस पगड़ी तै कितने रिश्ते खरीद लोगे। जिस दिन उस छोरी का किमे हो गया ना, उसके ससुराल वाळां की गलती कोनी, गलती सारी की सारी थारी अर थारे बाबू की निकळेगी। क्यों? क्योंकि थारे वजह तै वा छोरी घुट घुट कै मरेगी उस घर में, अपणी जिंदगी नहीं जी सकती, अपणे फैसले नहीं ले सकती। अगर उसका परिवार ही उसकी गेले नहीं खड़ा, तो वा अपणे मन की किस तै सुणावै जाकर? मन्नै तो ना, मेरे तै सुणाण की जरूरत कोनी। अपणे काळजे पै ओड बड़ा पत्थर धर लिया, मर जाएगी, मरण तै आगै किम्मे भी कोनी। या चीज सोच ली। अर जा छोड़ण, एक बार इतनी और कहूंगा, बाबू तू जा तो सही, कम तै कम मन्नै गेल और ले चाल। जब मैं गेल ही तो चला गया, तो अगला नै आऊंगा सुणा, अक मेरी भाण तै कद्दे भी जिंदगी में कोई दुख ना दे दियो। मानेंगे तो ठीक सै, अर ना फेर भाई अगली भगवान नै प्यारी हो जाएगी। और इलाज भी के, तू तो बता दे। यहीं मार दो। आगे की भी क्यों बाट देखो हो? आड़े टेक दो उसकी गर्दन पर गूंठा। मैं नू कहूं लुगाई घणी हो ली है, अर मैं तो तेरी इतनी सुणन भी लाग रहा हूँ। बाबू कै आगै ना बोल जी ना, उड़ै दो मारेगा थाप तेरे। जाके नै तैयारी करवा दे, नीचे चाल, आजा। ये पत्ते शाम के गेरने पड़ेंगे। सारे देख क्यूकर हो रहे, अड़ंगा अड़ंगा खिंड गया। दरखत ला तो लिया, दरखत में ना सर भी कोनी, पर पत्ते तो रोज बारने पड़े। बाहर के पत्तां की तो दीख गे माँ तन्नै। कितनी बार मन्नै बोल दी नै, बाहर के पत्ते, भीतर के पत्ते, के ज्ञान सै, आसंग कोनी के? आसंग क्यूकर रहेगी माँ? मेरे तो बणे बणाए प्लान पे पाणी फेर दिया। क्यों? क्यों के है? सुणा नहीं तन्नै बाबू का फैसला? उसी बन्नो नै दोबारा लेके आऊंगी इस घर में। तेरा बाबू भोग के रह जाएगा, मैं तो कहूँ मानूं ना उसनै अपणी बन्नो। तेरा मानण ना मानण तै के हो माँ? बाबू जै उसनै लेके आ गया ना, तो बेइज्जती मेरी है। अगले नै के मुंह दिखाऊंगी और के कहूंगी मैं कि रिश्ता ना करां हम? उस छोरी नै बेरा कितने ख्वाब सजा राखे हैं कि वा इस घर में आओगी। रिश्तेदारी में रे रे माटी होगी मेरी तो। ए, फेर उसके सपने तो सारे पूरे करांगे। अर कौन कह है वा बहू आवेगी? आवेगी तो उरे के वा पंजे टिकण दूंगी उसके मैं? पंजे तो ना टिकण दे, बाबू उसनै लाके न्यारा कर देगा बहू बेटा नै। बात तो सारी या है ना, वो कहना देवर भी उसके कायम हो गया ना, फेर आड़ै खाली ताली बजाई जाए, किमे हाथ ना ये लागे। तू चिंता ना करे, संजय कै तो मैं पसंद कोनी वा, तन्नै बेरा सै। अर फेर किमे वा मेरै चोट मारगी जिद, मतलब तू समझै ना, तो आपां दो ही पाछै उसनै टिकण देंगे। सोच या है तो कहूँ माँ, ये बेटा जब तक ना ब्याह हो ना, जब तक माँ बाप का होया करे। अर ब्याह पीछे वो लाल लत्ता आली की बन जाया करे। बेशक अब उनकी नाराजगी चाल रही हो। देख दी नहीं संजय नै किस ढाल रहे हैं। इसका मतलब तन्नै बड़ना अपणा कब्जा में कर रख्या है। वो बेशक मेरा कब्जा में है, मैं तो थारा कब्जा में सूं। तू बता दिए इबे, पहले तन्नै करूँ सीधी। मन्नै के सीधी करेगी माँ, मैं तो तेरी पैड़ा चाल रही हूँ। दिक्कत तो उसकी आओगी ना। एक बात बताऊं, जब मैं अपणे आली चाल चालूंगी ना, तो वा इसी जाएगी ज्यूकर भेड्डां के सिर पर तै सींग गई। देखिए तू, हाण तो देख अब, तो या भी बातें ही बात बनेगी। ऐसा पत्ता साफ कर दूं उसका, दो दिन नहीं लाऊं, तीसरा दिन उसका और एक ही तिल्ली कड़ेगा। या बात तन्नै सही कही, वा नू छोड़ के ना जावे ना, ए तू तलाक होया करे। एक बात तो तने मेरे ते बताई, एक बात मैं बताऊं तेरे ते। अच्छा, फेर ठीक सै, फेर तो माँ तेरे सोना के बाले पक्के, मैं कह दूंगी इस छोरी ये काढ के धर दूंगी फिर मैं, देख तू। तू चिंता ना करे, जब तक मैं सूं ना इस घर में, कीड़ी का भी खुड़का ना होने दूं। इतना धन लेके आओगी ना, तेरा मेरा राज रहेगा। और के, वा करेगी काम और आपां सासू बहू करांगे आराम। चाय बना के ले आऊं थारी खातर मीठा गेर के। तेरा टेंशन हो रही है, मैं ही ले आऊं सूं चाय बना के। भाभी। हाँ। वो मैं न्यू कहूँ थी। कह, किमे अच्छी बात तो तने कहनी ना, पर म्हारी तो मजबूरी है जो तेरी सुननी पड़े। बोल इब। मेरे खातर मत ना रोवै भाभी, मैं तो चली जाऊंगी। मैं हमेशा कोन बैठी रहूं ओड़ै। जा तो देवी, 6 महीना हो गया तने म्हारी छाती फूकती ने। भाभी, मैं तो चली जाऊंगी, पर जो तू करण लाग रही ना, वो अच्छा ना करण लाग रही। अब तू बताओगी के सही है और के गलत है? बाकी अपने मन की भड़क काढ ले, बता दे, तने के सही कोन लागदा मेरा करया होड़ा? सही काम करे के है भाभी, नू तो बता दे। इस घर में बड़ी बहू है तू, और बड़ी बहू का फर्ज होया करे कि इस घर ने बांध के राखूं, पर तू तो खिंडाण पर तुल रही है। अच्छा ना करे भाभी या, और तू खुद सोच के देख, किसे की बेटी गैल नू थोड़ी न करया करे, वा भी किसे की बेटी है, किसे की बहू है। हाँ, तो या बात तू दूसरा ने कहने की बजाय अपना आप ने सोच। तू किसी की बेटी थी, अब तू किसी की बहू है। जा ना आड़े तै, बटेऊ ही तो बाहर है, तेरा सासू ससुरा तो सै, सेवा पाणी कर उनकी। अरे तने तो शुक्रगुजार होना चाहिए, रहण दे, बोले ना इतनी, शुक्रगुजार होना चाहिए इस बात का कि अब भाभी बड़ी होके भी किमे नहीं कहती। और अड़े तू कोण में पड़ी पड़ी दो टूक खान लाग रही है, और फिर भी इतनी चिक चिक करे, तेरी सुनाई तो मैं कोई लाचार थोड़ी ना हूँ जो थारे टूक खान लाग रही हूँ। मैं तो चली जाऊंगी, मेरे तो मत ना सुनावे। अरे इस तै बड़ी लाचार कौन होगी? तेरा बटेऊ कमाई अपने कने रखे, म्हारे कोन पहुंचावे आड़े। थम कमाई लेओगे के फिर? इब न्यू कह दो ना कि दो टूक दिए उनके, वो कीमत चुका के जानी, चली जाऊंगी चुका के, नहीं मत ना रोवो। बहन बेटी अगर संभल कर रहेगी तो बढ़िया रहेगी, और पर तू कह के कवारी है, ना तो कोई काम धंधा करती, कदे उस घर बैठी, कदे उस घर जाके, यो काम सै, वो कदे वा की चुगली। और तू किसका एज की दिखावे है? गई वा, वा इतनी सती सावित्री होती तो तेरा भाई का घर बसांदी। वा इस घर का लायक थी कोन्या। टिकण तो कोना देते थम। कौन टिकण दे? वो कहा करे कि झूठ का पांद कोना होते, थोड़ा दिन चाल्या करे वा, घणा दिन कोन चालते, सच्चाई तो एक ना एक दिन आओगी स्यामी। मैं न्यू कह रही, उसमें खुद में गुण कोन थे रहण के। न्याड़ा मैं रहण लाग रही, 3 साल होगी, कोई धक्का तो मार के दिखा दो। तो तेरे धक्का मारनिया ना था ना कोई, चुगली लगानिया ना था ना, एक की दो लगानिया ना था ना कोई। ये तो तू आ रही ना उसका सर पर बैठी रे। तू मर गई थी। मर गई थी। अरे तो कदे ना गई तेरे प्रति, कदे ना दुखराई तू। हाँ, तो क्यों दुखराओगी ना? तेरे तो नू हो रही है ना, वा सब किमे तेरी खातर। के घोल के पिया दिया तेरे को? भाभी, मेरे खातर तो तू भी है सब कुछ है। रहने दे। मानती तो कोना तू। बेरा है मने, जिस दिन तै इस घर में आई ना, कदे प्यार तै नहीं बोली। तेरे ते हजार हजार रुपये के सूट पड़वा के दिए, जद भी पीहर जाती, तेरा लेके आया करती। फिर इब गिणा दिए तो के फायदा उनका इब? तो गिणाना तो पड़े है। कर दे, मैं सूटां की भूखी कोना। तेरा प्यार प्रेम कर रहे लो तुम। कोई बात, तन्ने सूट चाहिए ना, जितने दिए उल्टे दे जाऊंगी। अरे जा, के उल्टा देगी? सै तेरी और वा तो आ जाएगी इस घर में, आ ही सरेगा उसने तो। फिर न्यारी रह लेगी अगली, अगर ना सुहाना तो। और ना, उसकी चिंता ना करे, चिंता तू अपनी कर, तन्ने कद जाना। हाँ, तो मैं भी चली जाऊंगी। हाँ। पर तेरी जात का बेरा लागेगा कि तू कितनी भली है। तू मेरी जात ने ना बछाणा है, नहीं तेरी कहूँ तेरी माँ ने, फिर वो तन्ने बखाणेगी। जब तेरा दूध दही ना बखाण दिया तो मेरा नाम भी दिव्या नहीं। मेरा ना नणद होया सब यहाँ घरवासा करके बैठ गई। हो, हो, राम राम चौधरी साहब, राम राम, आ जाओ। और ठीक सो ना? हाँ, ठीक ठाक। हाँ। हाँ। राम राम मौसी। राम राम बेटा, ठीक सै? खुश रह बेटी। राम राम चौधरी। हाँ, चौधरी राम राम करण लाग रहा, सुणे कोनी, बोली होगी। धर दे मंडेर पे, सूख जाएगी जिब तार जाएगी। चौधरी, के बोलण लाग रहे हो? ना थोड़ा बोल्या कर। ना घरां दुश्मन भी आ जाए, उससे भी राजी बोल्या कर। हाँ, तो राम राम ले ली, मंडेर पे धर दे। अरे रिश्तेदार आदमी सै, के कहण लाग रही सै? ये अपने घर की बहू रही, ये चौधरी रहा, दिखे कोन तने? फिर मैं कद नाटू हूँ, बहू सै घर की। हाँ, तो फिर ले चाल के चाय पानी प्या के बना, तो राजी होना चाहिए, बहू आई सै। मंगा रख्या शरबत। शरबत मंगा रख्या सै। बाबू, मन्ने तो लाग्गै दोबारा आड़ै आके गलती कर दी आपां ने। फिर किसने पीले चावल दिए हैं, किसने हाथ जोड़े हैं? अक कोई न्योंदा देण गया था? न्यू कह दे ना अक या उठी कोनी। के बात माँ, जामी उस्से दिन की इस घर में हूँ के मैं? 20-22 साल अपने बाप के घर में रही होंगी। मन्ने बेरा है, 20 साल ओड़े रही है, पर मन्ने इस बात का भी बेरा है के बेटी बाप के घर में इतना ही खटावै जितना उसके पीले हाथ नहीं हो। पाछै वा धरती काटण लाग जा है, वो नहीं डटै, जिस तरह तू ना डटी। चौधरण। के कहवै है? सारी बातां बेरा। सारी बातां का तन्ने भी बेरा है। न्यू भी देख ले, अक या इब भी इतनी बोले है, इसने न्यू ना बेरा अक तेरे दो बाप खड़े हैं। यार, पाछे तो कह रहा कितनी बोलती होगी, सिर फुड़वाया कोन जा तेरी छोरी पे मेरे पे। अरे तू बुलवाण लाग रही सै, अरे ब्याह पाछे तो छोरी का सासरा हो सै, तू कद रही है पीर में, तो आपके सासरा में रहेगी कोनी। तो तू क्यां खातर कहा करे, चली जा तेरे बाप के, छोरी का सासरा तो होया ही करे। चली जा, फिर बेच दी मैं, कह दिया तो। जाऊं कोनी। ब्याह के गीत सारे साचे ना होंदे। कोनी ना, मैंने कदे तेरी माँ के हाथापाई करी। चौधरी, थोड़ा आराम। और तू क्या बोले है? यो सी हलीमी खींच, जै इसने तू क्यां खातर खींचूं हलीमी? जै इसने कर्जा ले रखा थारा। बेटी बनाओगी ना, जब या माँ बनाओगी तो ना। क्यां खातर बनाऊंगा बेटी? मेरे बेटी सै, इस तरह की बेटी बनाऊंगी मैं। अरे बेटी, बहू तो बेटी बन के कदे कोनी राजी होई। सासू माँ बन सके है, पर जो बेटी 1 रुपये का शैम्पू में काम चलाती है ना अपने पीर में, उसने डव चाहिए है सासरा में। जो बेटी बिना पंखा का और रात काटदी हो ना अपने पीर में, उसने एसी चाहिए सै। जो बेटी खाट पे सोंदी हो ना अपने पीर में, उसने बेड चाहिए सै। या ना डटे बाहर पे। चौधरण, मेरी बेटी ने बेड कोन चाहिए, एक मीठा बोल चाहिए है, वो दे इसके। तो मेरे तो आस करियो ना मीठा बोल की। कदे न्यू सोचा मैं चीनी पी पी के ना इसने मीठी बोलूंगी। यो घर पड़्या। चौधरण, चीनी पीने की जरूरत कोनी होंदी, मीठा बोल तो मनता ही। रहण दे, घणी सफाई देने की जरूरत ना है। इसा था ना तो उस्से दिन आंदा, जिस दिन तेरी बेटी हमने धक्के मार के काढी थी, अक म्हारा सर फोड़ के गई सै या। उड़े तो गलती होगी। हाँ, मौसी। जिस पर न्यू दिखा था ना इसका कसूर सै, सिर फोड़ के गई है, शर्मांदा आया भी कोनी। जिब्बे छोड़ना और चल के हाथ मारी तेरी सासू है। गलती होगी, कोई बात कोनी। अरे क्यों महाभारत करण लाग रही सै? तू तो भीतर ने, मैं बिना काम के मन्ने तो भीतर में बाड़े लेगा। कतरनी की ढाल जबान चलण लाग रही सै। अरे रिश्तेदार आदमी सै। मैं साची कहूँ सूं। आवभगत करनी चाहिए। आंख मांग ली देनी लग गया। तू चले जा। हाँ, मेरी बाट ना देखिए। जा, तेरी देख राखी जा बाट। तू है तो कितने तो हो, तो फिर सारे ने काम ठीक सै। चौधरी साहब, उसकी तरफ तै मैं माफी मांगू सूं। वा तो सही म्हारा डंकणी बेहूदी, उसका अक्कल कोनी। अर बेटी, तू चिंता ना करे, मैं तेरा बाप सूं धर्म का, अर मैं समझाऊंगा उसने, ठीक सै ना? चलो। कोई बात कोनी, तेरा ससुरा क्या है ना, समझा देगा। और परिवार में छोटी मोटी बात होती है, लाडो घर बसाना पड़ेगा। बापू, उस दिन भी मैं सिर्फ तेरे कान देख के उस गाड़ी में बैठी थी, और आज भी सिर्फ मैं तेरे कान देख के बैग लेके भीतर जाऊंगी। मन्ने इस घर में किसे पर भरोसा कोना। आज तै पहला जो मेरे साथ होया ना इस घर में, जब भी मेरा धर्म का बाप उरे था, घर तै बाहर ना था, सारी बातां का बेरा था। कोई बात नहीं बेटी, जो बीत जाया करे उसने याद नहीं करया करते। हाँ, और आदमी ने बेटी खता का पुतला सै, गलती हो जाया करे सै, मानू मैं मेरी, लेकिन आगे तो इसी गलती नहीं होगी, मैं ये गारंटी दूं तने। आ जाओ चौधरी साहब, आ जाओ। कितनी भी सुंघवा दूं, फिर भी खिंडा जे हाँ के ना। माँ, तम एक बात बताओ मन्ने, कद समझोगे? के कहना चाहो बेटा, न्यू बता मन्ने तू। कहना न्यू ही चाहूँ हूँ माँ, तमने उस छोरी की आँखां में डर कोन देख्या? तमने लाग्यो कोनी कि वा कोन जावे, फिर भी तमने जबरदस्ती भेज ए दी ना वा। रजनी, मेरे हाथ में वो पावर नहीं है। तेरा बाप सै, वो ना मानता, और जै न्यू चाहती हो, ले मैं उस तै कहण लाग ज्यां, घणी कहूंगी ना, तो मेरे बुढ़ापा में हाड्डां नै जांगड़ देवेगा। कद तक चलदी रहेगी माँ बाप की? न्यू कहा करे, गलत का साथ देणिया गलत ही होया करे। और जब तम मुंह तै बोल के किम्मे कोनी कहोगे ना, तो ये तो अपनी मर्जी चलावेंगे ही। एक बार तम कह के तो देखो, सामना करके तो देखो बाबू का। बेटी, तन्ने के लागे है, तेरा बाबू का सामना करया ना है? हद तै ज्यादा कर लिया, रो भी ली और अपना आपा भी मन्ने खो लिया। फिर यो बळ में नहीं आ रहा। इब तो मैं भगवान हवालै हूँ, भगवान हवालै मेरी बेटी है। जो भी करेगा यो परमात्मा, के करेगा मेरी बेटी की साथ, मेरा कोई चारा नहीं चालता। और तेरे तै समझाया जा ना तेरा सुसरा, ना तू समझा सकै है, कह, मैं ना कहूँ फिर। माँ, बाबू का सामना तो तू ही कर सकै। एक बात बता, वा झांसी की राणी देश खातर लड़ गई थी, तू अपणी बेटी खातर कोनी लड़ सकै? सिर्फ अपणे आदमी का सामना कोनी कर सकै? अगर तू चाहवै ना तो प्रिया खुश रहवै, लेकिन माँ तन्नै भी ठान लिया कि जो बाबू कहै है सब किमे सही है। जिस तरह तेरा आदमी चालेगा उस तरह ही तू चालेगी। एक बार अपणे आदमी तै बाहर निकल के देख, बहुत बड़ी दुनिया है माँ। बेटी, उसके हाथ में पावर थी और वो अपने दम पे चाली थी, और उसके पीछे भी तेरा कितनी सेना थी, और मेरे पीछे कोई भी नहीं है, और ना मेरे हाथ में वा पावर है जो मैं लड़ सकूं हूं। मैं नहीं लड़ सकती। पीछे नै भी मेरै दाब थी मेरे पीरिया की, और उरै भी दाब थी मेरी। कदे तेरा सुसरा ना मानी नहीं, और ना वो माननिया। ठीक सै माँ, मेरे तो एक ए बात समझ में आवै है, अपणी छोरी नै जहर दे दे, कोई फायदा कोनी उसनै इस दुनिया में राख के। जै मन्नै न्यू जाण होती ना, मेरी बेटी नै यो एक जसोटा है काटणा होगा। मैं मेरी बेटी नै होती है जन्म देती, मैं उसनै मार देती, घेटी में गूंठा दे देती, वो मैं रो रो के ना अपणा दुख काट लेती। और फिर आज मैं एक मजबूर हूँ बेटी, मजबूर हूँ, मेरे बस की बात कोनी। माँ, संभाल अपणे आप नै। मन्नै बेरा है, मजबूर है तू। बाबू किसी की सुण ले ना, तो यो दुख ना देखणा पड़ै हमनै, जो हम देख रहे हैं। बाकी कर भी के सकै हैं। बेटी, तू मेरी बात ना समझै। मैं किसके दम पर लड़ूं, मेरी लाडो? चुप हो जा माँ। लो जी, पाणी पी लो। जिस अकड़ में गई थी, उस समय रहती, क्यां तै आई उल्टी? क्यों आई? मैं आपका हाथ जोड़ूं, चिल्लाओ मत। मेरी गलती होगी, मैं माफी मांगू हर तरीके तै, अर आगे कदे कोई शिकायत का मौका ना दूं। के गलती तेरी? क्यों मांगै माफी? इसा ए तो मैं काल था, अर इसा ए आज हूँ। रत्ती भर भी ना बदल रहा। ड्रामे मत कर मेरे आगे। कोई बात ना, मैं बदल जाऊंगी, थम मत बदलो। तू बदल अर चाहे ना बदल, म्हारै कोई फर्क ना पड़ता। अर तन्नै एक साची बात बताऊं, अर ना मैं तन्नै देख कर राजी, क्यों अपणा टाइम खराब करण लाग रही है, अर क्यों मारा करै है? टाइम खराब नहीं, जिंदगी खराब करण लाग रही हूँ, सिर्फ अपणे माँ बाप कान्ही देख के। अरे मैं कह तो रही आप तै, आगे कोई शिकायत का मौका कोनी आण द्यूं। के दो राजी बोल भी ना बोल सकते थम? हजार बार समझा रखी है तू, अर इब फेर कहूँ हूँ लास्ट बार। देख, या भूंडी शक्ल बणा के मेरे आगे मत आया कर, ना तो मन्नै तेरे आंसुआं पर दया आंती, ना तेरे बाप पर आंती, अर ना तेरे पर आंती। बेरा है वो तो मन्नै, कोनी आती थमनै दया, पर क्यों, न्यू बताओ। क्योंकि मैं मेरी माँ नै राक्षस जाम रख्या हूँ, इंसान कोन्या मैं। न्यू सुणना चाहती ना? मेरी आंखें आगे तै खोई जा, इसा ना हो मेरा हाथ उठ जा, कहाणी गलत हो जाएगी। चाहता नहीं मैं तेरा मरणा, पर तू मन्नै मजबूर करै है। आप न्यू बताओ, जै आगे अपणा तलाक भी हो है या मैं इस घर तै लिकड़ के जाऊं, तो उसमें थारी भी तो बेइज्जती है। मन्नै इसी इज्जत चाहिए भी कोन्या। बेइज्जती है, इज्जत है, यो ज्ञान का पाठ कोन्या खत्म होता पे। अर जो भी है, मन्नै समझा चला जा है। अरे मैं बतेरा समझदार हूँ, पागल कोन्या, रोटी खा हूँ। किस किसी तिसी हुई है? हेलो। हाँ मैडम, क्या कर रही थी रसोई में? कुछ ना, चाय बनाऊं थी, वो दूध बाहर धर दिया, फ्रिज में ना धरया, पाट गया वो, बना भी ना पाई। तेरे तै उम्मीद भी या ए है। पहली बात तो तेरे हाथ की कोई चा पी के राजी कोन्या, अर दूसरी बात, दूध पाट गया, न्यू क्यूकर? बताया ना, बाहर धरया था, फ्रिज में ना धरया किसे ने। किसे ने? कोई पड़ोसी आया होगा के? तो। अरे तू इस घर में नौकरानी है, बहू की उम्मीद ना लगावे। तेरे क्यों ना आती है बात समझ में? बेबे, थमने सबने नू बेरा मेरे पै कदे कोई गलती ना हुई, पर फिर भी मैं सब तै हाथ जोड़ के माफी मांग रही हूँ। मन्ने एक मौका दे दो बस, मैं थमने कदे कोई शिकायत का मौका ना दूँ। इतनी कम से कम थम तो मेरे साथ नू ना करो। इतनी भोली ना बने, तेरे पे गलती ना हो। जिस दिन तो तने फेरे लिए, उसे दिन गलती हुई। सबसे बड़ी बात, तने गलती या कर रखी, तने मेरे देवर की गैल ब्याह कर लिया, फिर इस घर में आई है, उस दिन तै कोई भी अच्छा काम नहीं, उस दिन पे गलती पे गलती, गलती पे गलती। ए, तू ना तो छोड़ के जाओ, तू मेरी मान तो कोई कुआ झोड़ क्यों ना कर ले, मर क्यों ना जाओ तू कट्टे कलेश। कोई ना, मरूंगी ना तो भी इसे घर में ही मरूंगी और तू इसे घर तै उठेगी। ये मैं अपने घर उल्टी ना जाऊं। हे भगवान, यो कलंक भी तू म्हारे माथा मंडेगी। अरे तने मरना है तो किते बाहर जाके मर। अरे तने फूकांगा वो दो कफन भी देंगे तने 2 मीटर को, वो भी पीसे म्हारे घर तै लागेंगे। फिर क्या हो गया तो? इसे मेरे घर के नू कोन्या मेरे तै रिश्ते खत्म करके गए हुए हैं, जो मेरा कफन भी ना भेजेंगे। और के तेरे घर के, के तू रंडे रोवणे रोवे सुबह से आज। मेरी माने ना, ट्रेन का फाटक नजदीक पड़े है, वो पटड़ी पे जाके बैठ जा, उड़ै रोई जिए, सोची जिए, तने बेरा भी कोनी पाटेगा कद मां के ट्रेन आगी और कद मां के तेरा कलेश काटेगी। के बोलण लाग रही है तू? थोड़ी बहुत तो शर्मा ले। एक रहे ना रही शर्म तेरे। शर्म नाम की के, किमे चीज कोनी आई इसने। के उल्टी पट्टी पढ़ाण लाग रही है तू इसने? सही। चाहवे नू बता दे तू। मेरी सुन, जिस घर में जिस माणस की इज्जत ना हो ना, उड़े तै किनारा कर लेना बहुत बढ़िया हो। मेरी तो बहुत ज्यादा इज्जत है, इसकी भी इस घर में जितनी ज्यादा इज्जत है, जितनी तो तेरी भी ना होगी। रहण दे। तू फालतू बन रही है, अपना आप में तो बहुत ज्यादा स्याणी बन रही है तू। तने खुद बेरा तेरी कितनी की इज्जत है, समझ में आ बात है? तो थमने भी कदे किनारा करया के? थम भी मेरे की ढाले ब्याह के आए होगे इस घर में। हाँ, तो ब्याह के आई ना, उस दिन ते इस घर में सारे काम शुभ होण लाग रहे हैं। कोई भी काम इसा कोनी होया जो मन्ने सुननी पड़े। और ऊपर तै मेरा लोग बाहर कमा के ल्याण लाग रहा, घर खर्चा साची पूछ रहे, मेरे लोग की कमाई तै चाल रहा है। तो फिर यो शान दिखावेगी तू? देख, तेरा बोलण का मतलब ना बनता। क्यों कोना मतलब? तू बोलेगी, बोलण लाग रही है, इतना बोलेगी, फालतू मार पे सुनेगी। तेरा नहीं, इस घर में इतना नहीं मानना चाहिए। या इस घर की बेटी है, जब थम इसके सगे कोन तो मेरे तो कित्तो होते। ए, तू बुरा क्यों मानेगी? या तो रोज बक्के है, इसकी तो आदत हो रही है, हमने भी आदत पड़ रही है। तू ऊपर का जा ना, मेरी बात कौन सी तू मानना है? मेरी वजह तै क्यों लड़या करो इन तै, नू बताओ, थारे खातर और खटास पैदा हो जाएगी इनके मन में। क्यों करया करो? मिठास है किते? जाणा के कौन सी ननद है? बात की भाभी भी इज्जत कर लेंगी इससे बढ़िया तो। और क्यों आया कर तू इसका धोरै? तमने बाहर रह गू खाणा, बाहर की भाभी अच्छी लागेगी, उड़े ही मरो, उड़े ही कटो, वे ही भुगतेगी थमने। प्रिया, हे प्रिया, प्रिया, प्रिया। देख क्यूकर सुत्ती है चौक में, नू नहीं दिखे कोई छोटा बड़ा आवे। प्रिया। ए मैडम, माँ। प्रिया, ए प्रिया। भाभी। आए। क्या हो गया है प्रिया? भाभी। के बात होगी? हाँ? सुनो, डॉक्टर ने बुलाओ ना, बहू का क्या होगा मेरा? डॉक्टर के करेगा माँ? हाँ? कोन्या अभी इसमें सांस। सांस? प्रिया, ए प्रिया। के कहने लग रहे हो तुम? प्रिया। एक काम करो। ए बेटी। बुलाओ बेटी। बाबू, डॉक्टर की जरूरत कोना, तू एक काम कर, फोन कर दे और पुलिस बुला ले, क्योंकि मेरी माँ ने धन बाहण लाग्या ना, तो अपने धोरै धन तो सै कोना, पुलिस वाले आके धन दे देंगे ना मेरी माँ और ने। बेटी, के कहण लाग रही है? मेरे तो किमे समझ में कोनी आंदी, साफ साफ बात बताओ ना, के सै? या वीडियो दिखा दिए बाबू पुलिस वाला ने। अच्छा, या बात सै, इब तो बेटी पुलिस बुलानी ही पड़ेगी। ये किसी बात करे तू? ये उदी रांड है, हैं? मने हैं? हैं, माणस खाणी, बहू मार दी, तेरा के ले थी या? अरे सुथरी ढाल रही थी, बेचारी इतनी थी, अक थोड़े गरीब थे, इस कारण तने इसकी जान ले ली। रे माणस के मारे का सात जन्म ताई पाप कोनी उतरे। अरे ढक्कन है। मेरी माँ का सुरवार तू क्यों नहीं मर गई? या भी गैल है। बाबू, मेरी कोई गलती कोनी। माँ ने कही, मैं तो माँ की पैड़ चाल रही थी। रे तू भी गैल सै, वो टिंगर भी गैल पाओगा। इन तीनों की साजिश है। तीनों जेल में चाकी पीसोगे और चाकी नहीं, मैं गवाही दूंगा, तुमने फांसी चढ़वाऊंगा। ना बाबू, जेल में ना भेजो, किसने बेरा के कहानी हुई है। जेल में ना भेजो, थमने हवा महल में भेज दे के? ए बेटी। ये हाथ भी जोड़ो तम। तेरी तो माँ लागूं मैं। फिर माँ लागे तो या हरकत क्यों करी है? या भी तो किसी की बेटी होगी। ए प्रिया। रे तू ना किसे की माँ, ना किसे की लुगाई, तू किसे की कोनी। और सबूत सै यो पक्का, इसने तो कोई नहीं नाट सकता। प्रिया! इब के करे इसका धोरै का? प्रिया! के लागे तेरी प्रिया? के होया इसका? मन्ने न्यू बता दे छोरी के, माँ के होया इसका? अरे मार दी इसने या। इसने? तेरी माँ ने। माँ! माँ! क्या कर दिया तन्ने यू? अरे तन्ने जो कहा मैं वो करता रहा। हमेशा तेरे कहे में चाल्या। मन्ने नहीं बेरा था माँ तू माणस खाणी है। सुणी थी मन्ने अक लुगाई माणस खाणी हो जाया करे, पर देखी नहीं थी, आज देख ली री। इस पे इतने जुल्म करे, इतनी मारी पीटी, पर तन्ने एक बार भी न्यू नहीं सोची री अक या तेरे छोरे की बहू है। अरे ये क्यों माँ, क्यों? के बिगाड़ा था इसने तेरा? भाई, तू इतना साडण लाग रहा, तन्ने कदे हक दिया है लुगाई का, तेरी लुगाई है? ना दिया। जो तू सफाई देण लाग रहा। मैं कोई सफाई ना देता बेबे, असली गुनहगार तो मैं ही हूँ। अर मेरे तै ज्यादा गुनहगार है या माँ, क्योंकि माँ ही अपणे बालक की परवरिश करया करे, वो न्यू सिखाया करे, अक बेटा बड्डा होके इसा बणिए। पर मेरी माँ ने तो मैं राक्षस बणा दिया। अरे तू भी नाज खाया करता, तेरे में दिमाग होणा चाहिए, अर के सही सै अर के गलत सै। बेटा, सारी गलती मेरी है, मेरे लालच की पट्टी बंध रही थी। अर दिव्या ने बोली, मैं घणा धन आली बहू ल्या दूंगी। वा अपणे कहे में चालगी, किमे इसकी बातें में आगी री, किमे इसने किमे दिया कोनी इनके घर के, और उड़ै बेइज्जती कर दी ज्यादा कर कर। एक काम और कर दे माँ, जै तन्ने मेरे तै अपणा दूध प्याया है ना, हाथ जोड़ के कहूँ तेरे तै, मेरी और गिट्टी में उठा दे, दे माँ, मार दे मन्ने भी। हाँ, मार दे इसने भी। हैं, के बाट देखण लाग रही सै? अर धन खातर मरे थी। अरे असली धन तो बालक का होया करे सै, वो तन्ने खो दिया, तेरे बेटे का ढूंढ उजाड़ दिया। बेटा, एक काम कर, पुलिस ने फोन कर और दूर हो जा इससे, बस। बाबू, तू ही कर दे ना पुलिस में फोन, यो के करेगा? यो भी तो गुनहगार है। ले, मैं इसने भी तो साथ दिया नहीं ना। माफ कर दे बेटी। हेलो। अपनी माँ ने माफ।